बूह्टे बूह्टे पानी लांदे, सुक्के बूह्टे हरे बनांदे। बूह्टे बूह्टे पानी लांदे, सुक्के बूह्टे हरे बनांदे। एह् तां माली बन के आया, मैनू देख लैन दे। एह् तां माली बन के आया, मैनू देख लैन दे, मैनू देख लैन दे, मत्था टेक लैन दे, मैनू देख लैन दे, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू देख लैन दे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। एह् तां तारण वाला आया, मैनू देख लैन दे। एह् तां तारण वाला आया, मैनू देख लैन दे, मैनू देख लैन दे, मत्था टेक लैन दे, मैनू देख लैन दे, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू देख लैन दे। गुरां दी महिमा गाई न जावे, गुरां दी महिमा गाई न जावे। त्रिलोकी इत्थे झुक जावे, त्रिलोकी इत्थे झुक जावे। रब दा ज्योति स्वरूप मैनू देख लैन दे, रब दा ज्योति स्वरूप मैनू देख लैन दे, मैनू देख लैन दे, मत्था टेक लैन दे, मैनू देख लैन दे, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू देख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू देख लैन दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की, लक्ष्मी नारायण भगवान की। जयकारा मां शेरांवाली दा, बोलो सच्चे दरबार की जय। हरि ओम नारायण, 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 नारायण। हरि ओम, हरि ओम नारायण, नारायण, नारायण। हरि ओम, हरि ओम नारायण। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम। सभी बोलो, सारे राम राम आखो। जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। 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 राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम। बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो बोलो। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम बोलो। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। उमापति महादेव की जय। तो हरिओम, हरिओम। धर्म प्रेमी बंधुओ, अज्ज श्रीमद् भागवत महापुराण दे सतमें दिन च प्रवेश करा दे आं। श्रीमद् भागवत महापुराण साक्षात भगवान दा स्वरूप, शब्दमय स्वरूप। भागवत बिच ते भगवान बिच रति अंतर नहीं। भागवत सुनने कन्नै भगवान दी प्राप्ति होंदी। तो जिन्ने भी श्रोतागण, प्रेमी सज्जन इस भागवत महापुराण दी कथा गी सुना दे न, देश च, विदेश च, सारें गी मेरी तरफा प्रणाम, ईश्वर दा रूप समझी। 88,000 ऋषि मुनियों के बीच मां गंगा की पवित्र वेदी पर बैठे सुखदेव भगवान। राजा परीक्षित को कहते हैं, राजन, जो लोग श्रीमद् भागवत महापुराण की कथा को सुनते हैं, वो इस भव सागर से पार हो जाते हैं। कथा गी कि'यां सुनना कि जि'यां रामचरित मानस विच वाल्मीकि महर्षि आखदे न, हे राम, उन लोगों के हृदय में आप वास करिए जो तुम्हारी कथा को सुनते हैं। इन्ना चिर गै शांति मिलदी जिन्ना चिर भगवान दी कथा च बौह्चे। कथा नेईं मिले ते इस संसार रूपी चिक्कड़ दे विच फसी जंदा बंदा। जिनके श्रवण समुंदर समा, सुने विध नाना। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय राम। श्री राम जय राम जय राम। ते जान ही ले कोई जानन हारा। श्री राम जय राम जय जय राम। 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 निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल नवावा। श्री राम जय राम जय जय राम। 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 कहते हे राजन, भगवान कृष्ण ने जिस समय कंस गी मारेआ, कंस गी मारने दे बाद भगवान ने मथुरा दा राज अपने नाने उग्रसेन गी दित्ता, आपूं नेईं लेआ। अपने माता पिता गी जेला चों बाहर कड्ढेआ। फिर भगवान पढ़ने वास्ते उज्जैन, उज्जैन महाकाल दी नगरी, जित्थे महाकाल दा वास। जय महाकाल, जय जय महाकाल, जय महाकाल, जय जय महाकाल, जय महाकाल, जय जय महाकाल। उस महाकाल दी नगरी उज्जैन, अवंतिका पुरी भी है ते ज्योतिर्लिंग भी है। जेड़ा मनुक्ख जन्म गी प्राप्त करिए 12 ज्योतिर्लिंग करी लै ते सत्त पुरियें दा तीर्थ करी लै। भगवान आखदे, "ओह् धरती पर मेरा रूप होंदा, ओह् मुक्त होंदा, जींदा गै मुक्त होई जंदा।" इसी चार धाम यात्रा, एह्दे लेई पूरा हिंदुस्तान फिरने पौंदा। 12 ज्योतिर्लिंग, सत्त पुरियां। इंदा ते नां गै लेई ओड़ो सवेरे शामी, ते पापें गी फूकी ओड़दी। ते जे कोई चलिए पैरें कन्नै इ'नेंगी दिक्खी लै, ओह् मुक्त होई गेआ बंदा। हून तुस विचार करो, तीर्थ करने कन्नै पापें दा नाश होंदा, तीर्थ कीते बगैर पाप धुचदे न। तीर्थ देह दी शुद्धि करदे। जिसलै देह बंदे दा शुद्ध होई जाए ते फिर ओह्दा मन कथा दा सुनने ही करदा। कथा बंदे गी परमात्मा कन्नै मिलांदी। पैसा किस लेई कमाना ऐ? कि तीर्थ करने लेई, दान करने लेई। पैसा इस लेई नहीं कमाना कि अस कट्ठा करी करियै ते अंदर रखदे जाचै। उसी जमदूत बड़ा मारदा। जेड़ा मनुक्ख पैसे कट्ठे करी करी पुत्तर पोतरे लेई जोड़ियै जंदा, तीर्थ नहीं करदा, दान नहीं करदा, उसी जमदूत सब तो ज्यादा मारदा। ओह्दी बुरी दशा होंदी। महाकाल दी नगरी च भगवान कृष्ण तीर्थ यात्रा पर, एह् पढ़ने वास्ते उज्जैन, मां शिप्रा दे किनारे, जि'यां हरिद्वार गंगा भागीरथी ऐ, इ'यां उज्जैन शिप्रा, शिप्रा नदी दे किनारे संदीपनी ऋषि दा आश्रम हा। भगवान कृष्ण ने उ'नेंगी गुरु बनाया। तुसें आखना कि भगवान गी केह् लोड़ पेई गुरु बनाने दी? गुरु बगैरा गति नेईं। भगवान ने संदीपनी ऋषि गी गुरु बनाया। उं'दे कोलू विद्या बनी। धन्न ऐ संदीपनी ऋषि, जेह्दा शिष्य साक्षात परमात्मा। अच्छा चेला मिलना, एह् बी गुरु दे पुन्न होंदे। ते जूठां मिलनियां, एह् गुरु दे पाप होंदे। परमात्मा शिष्य मिलेआ संदीपनी ऋषि। क्योंकि संदीपनी ऋषि ने अपने गुरु दी सेवा कीती दी बड़ी ज्यादा। गुरु सेवा करने आह्ले गी परमात्मा मिलना पक्का, गारंटी। संदीपनी ऋषि ने अपने गुरुदेव दी बड़ी सेवा कीती दी ही, बड़ी सेवा कीती दी। इक दिन संदीपनी ऋषि दे गुरु महाराज अपने चेले गी आखन लगे, "जाओ कोई जना मेरी कुल्ली फूकी ओड़ो।" ते कुसा बी चेले दा जुर्त नहीं पेई कि अस गुरु दी कुल्ली फूकचै, गुरु दा कुल्ला कोठा फूकचै, पाप लगदा। कोई बी नहीं उट्ठेआ। संदीपनी ऋषि गी गुरुदेव ने आखेआ कि जा मेरे कोठा फूकी ओड़। बाकी आह्ले आखन पाप लगना ऐ, ते संदीपनी ऋषि आखन लगा, गुरु दी आज्ञा विच कोई पाप नहीं। अर्जुन दे गुरु कृष्ण हे, कृष्ण ने आखेआ, "अर्जुन, मार अपने पड़दादे गी, मार अपने गुरु गी, मार अपने चाचे ताए गी, मार अपने जुआइयें गी, कोई पाप नहीं लगदा, क्योंकि गुरु दी मन्नी। ते इ'यां ते कीड़ी बी मारो ते पाप लगदा।" केईं बारी अस करा दे पुन्न होन्ने आं, होआ दा पाप होंदा। उस्सा समें संदीपनी ऋषि ने गुरु दा कोठा फूकी ओड़ेआ। गुरु खुश होए ते मेरी आज्ञा मन्नी। गुरु ने आखेआ, "कुछ मंग।" संदीपनी ऋषि ने आखेआ, "गुरुदेव, जे तुस खुश हो ते मिगी एह् वरदान देओ कि परम पिता परमात्मा मेरा शिष्य बने ते मी ओह्दा गुरु बनां।" एह् गुरु दा आशीर्वाद है। उन्नै आखेआ, "जा, जिसलै भगवान कृष्ण अवतार लैग ते तेरा चेला बनग, तू ओह्दा गुरु बन।" परमात्मा चेला बनेआ। संदीपनी ऋषि कोल उज्जैन नगरी च मां शिप्रा दे किनारे संदीपनी ऋषि दा आश्रम ऐ, अज्ज बी ऐ, इस मौके बी ऐ, इस मौके बी ओह् आश्रम ऐ। मैं गेआ जित्थै कृष्ण पढ़दे, अज्ज बी ऐ इस मौके। संदीपनी ऋषि ने उत्थे कृष्ण दी मित्रता सुदामा कन्नै होई, कट्ठे पढ़दे हे। कृष्ण दी मित्रता सुदामा कन्नै होई। पोरबंदर दा रौह्ने आह्ला सुदामा ते द्वारका दा रौह्ने आह्ला कृष्ण, दोए मित्र बनी गे। सुदामा त्यागी ही ते कृष्ण परमात्मा। त्यागी बंदे गी परमात्मा भी अपना सखा बनांदा। उस्सै समें चौंठें दिनें गी भगवान कृष्ण ने सारी विद्या पढ़ी ओड़ी। जिसलै गुरु कोलों सारी विद्या पढ़ी ते भगवान गुरुदेव गी आखन लगे, "गुरु जी, मैं तुसें गुरु दक्षिणा केह् देआं? मैं थुआड़े कोल पढ़ेआ, तुसें गुरु बनाया, तुसें मी दक्षिणा केह् देनी? जे मी दक्षिणा नहीं दिन्ना, ते मिगी फल नहीं मिलना, जेह्ड़ा मैं थुआड़े कोल पढ़ेआ।" गुरुदेव आखन लगे, "कृष्ण, मैं दक्षिणा लेई थोड़े पढ़ाना, मैं ब्राह्मण आं। ब्राह्मण दा कर्म ऐ वेद पढ़ने ते वेद पढ़ाने, और ब्राह्मण ने करना केह् ऐ? ब्राह्मणें गी परमात्मा ने कम्म गै दित्ते दा, कथा पढ़ो ते कथा लोकें गी सनाओ। एह् ब्राह्मणें गी इ'यै सौंपे दा परमात्मा। वेद पढ़ो ते वेद लोकें गी सनाओ।" मैं ब्राह्मण आं, ब्राह्मण दा कर्म ऐ कथा सनानी, पढ़ानी। मैं दक्षिणा लेई थोड़े पढ़ाना। कृष्ण आखन लगे, "गुरु जी, थुआड़ा ते धर्म ठीक ऐ, पर मेरा भी कुछ धर्म ऐ, शिष्य दा भी कोई धर्म ऐ। जिन्ने धोड़ी शिष्य गुरु गी दक्षिणा नहीं देवे, फल जेह्ड़ा ओह् शिष्य कोल नहीं औंदा, ओह् गुरु कोल औंदा।" इन्ने चिरै कोल गुरु माता बैठी दी, संदीपनी ऋषि दी घर आह्ली। गुरु माता आखन लगी, गुरु माता गी पता हा कि भगवान ऐ, एह् कोई सधारण मनुक्ख नहीं। गुरु माता आखन लगी, "कृष्ण, जे तू गुरु दक्षिणा देनी ऐ, अज्ज तो 4 साल पैह्ले मेरा पुत्तर समुंदरा च डुब्बियै मरी गेआ। इक्को पुत्तर हा ते डुब्बियै मरेआ। मिगी मरे दा पुत्तर बापस नहीं लेआई दे।" पता ऐ कि भगवान लेआई सकदा। इ'यै दक्षिणा। उस्सै मौके कृष्ण समुंदरा दे कंढे गे। समुंदर दे कंढे कृष्ण भगवान गे। समुंदरा गी आखन लगे, "भाई रामा अवतार च मैं तेरे अग्गें प्रार्थना करदा रेहा, पर इस बारी मैं प्रार्थना नहीं करनी। इस मौके मैं लीला पुरुषोत्तम आं, उसलै मैं मर्यादा पुरुषोत्तम आं। मेरे गुरु दा पुत्तर तेरे च डुब्बे दा ऐ, मिगी बापस देई ओड़, ते नेईं ते मैं तुगी सकाई ओड़ना हुनै।" समुंदर हत्थ जोड़ियै बाहर आई गेआ, आखन लगा, "कृष्ण, मिगी माफ करेआं, मिगी सकाया नहीं, मेरे च लक्खां जीव जंतु पला दे, जे तू सकाई ओड़ेआ ते ओह् सारे मरी जाने। मेरे बिच इक राक्षस रौंह्दा ऐ, उन्न समुंदर च कोठा बनाए दा ऐ, ओह्दा नांऽ शंखासुर। ओह् राती मौके एड्डा बड्डा उग्रवादी ऐ ओह् कि राती मौके ऋषियें मुनियें दे बच्चे चुक्की आनदा ते दिनें मेरे बिच डेरा लाई लैंदा। होई सकदा ओह्दे कोल थुआड़ा गुरु दा पुत्तर होऐ।" भगवान ने समुंदरा च छाल मारी, ख'ल्ल टुरी। अग्गें शंखासुर ने समुंदरा दे बिच घर बनाए दा। दिनें सुत्ते दा रौंह्दा हा ते रातीं ऋषियें मुनियें दे बच्चे चोरी करदा हा। भगवान ने शंखासुर गी मारेआ, पर उत्थै गुरु दा पुत्तर नेईं लब्भा। भगवान वापस आए, बलराम गी आखन लगे, "भैया, इसी भी ऐवें मारेआ बेचारे गी, गुरु दा पुत्तर थ्होया नहीं एह्दे कोल।" बलराम ने आखेआ, "कन्हैया, जे इ'यां मरी गेआ ते तारी ओड़ इसी।" तारने आह्ला ते तूं ऐ।" आखन लगा, "भैया, तारी ओड़ां?" उ'न्नै आखेआ, "तारी ओड़।" भगवान ने शंखासुर दियां हड्डियां लेइयां। विश्वकर्मा गी आखेआ, "इक सोह्ना जेहा शंख बना।" ओह् जेह्ड़ा महाभारत दे युद्ध च कृष्ण कोल शंख होंदा हा ना, ओह् पंचजन्य नांऽ दा शंख। विश्वकर्मा ने हड्डियें दा सोह्ना शंख बनाया। उस्सै समें भगवान ने आखेआ, "जा, अज्ज दे बाद च जित्थै बी मेरा मंदर होग, उत्थै शंख दी बी पूजा होग। मेरे 24 अवतारें दा जित्थै मंदर होग, राम, कृष्ण, परशुराम, बामन, जिस बी भगवान दा मंदर होग, उत्थै शंख दी पूजा होग। जेह्ड़े लोक शंख कन्नै मिगी स्नान करवाङन," भगवान ने आखे दा, "उसी 1000 गुणा ज्यादा फल मिलग।" तां भगवान गी शंख कन्नै नुहालेआ जंदा। सालीग्राम गी स्नान जेह्ड़ा ओह् शंख कन्नै कराया जंदा। भगवान ने शंख गी आखेआ कि जेह्ड़े लोक शंख कन्नै सोहे दा जल जिंदे उप्पर इक बूंद पेई जाग, उ'नेंगी सारे तीर्थें दे स्नान करने दा फल लब्भी जाग। तां पुजारी लोक, मंदरें च तुस जंदे ओ ना, जिसलै आरती होंदी ते पुजारी लोक इ'यां शंख च जल पाइयै ते लोकें उप्पर सुट्टदे, सुट्टदे ना। एह् भगवान कृष्ण ने वरदान दित्ता कि जेह्दे उप्पर शंख दा इक बूंद बी पेई जाग, शंख कन्नै सोहे दे जला दी, उसी गंगा दी सारियें नदियें दे स्नान दा फल लब्भी जाग। जित्थै शंख बज्जग, उत्थै देवतें गी सद्दने निं पौग, देवी देवतें दा उत्थै वास होई जाग। जिनें घरें च, जिनें मंदरें च शंख बजदे, उत्थै भूत, प्रेत, पिशाच निकट निं औंदे। जित्थूं सिद्धा शंख दी आवाज ऐ, एह् भगवान ने वरदान देई ओड़ेआ, शंखासुर गी तारी ओड़ेआ। अदुआं कोलू भगवान दे मंदर च शंख बी होंदा, शंख दी बी पूजा होंदी। फिर भगवान जमराज कोल गे, जमपुरी च। उत्थूं गुरु दा पुत्तर वापस लेआंदा। 4 साल पैह्ले मरे दा पुत्तर वापस लेआंदा, अपनी गुरु माता गी दित्ता। गुरु माता अग्गें हत्थ जोड़े, मत्था टेकेआ भगवान ने, "एह् मेरी दक्षिणा।" गुरु भी खुश होई गेआ ते गुरु माता भी खुश होई गेई। मरे दा पुत्तर वापस दित्ता, दक्षिणा देइयै ते विद्या पढ़ियै फिर भगवान घर आए। जि'यां भगवान मथुरा च आए न, महाराज जी, जरासंध ने मथुरा गी घेरी लेआ। जरासंध दुनिया भर दा बड्डा पापी ही। कंस दा सौह्रा हा ते कंस ओह्दा जुआई हा। जि'यै लेआ सौह्रा पापी, इ'यै लेआ जुआई पापी। कंस दियां दो कुड़ियां जेह्ड़ियां, जरासंध दियां दो कुड़ियां कंस कन्नै ब्होई दियां। जिसलै जरासंध गी पता लग्गा मेरा जुआई मारी ओड़ेआ, ते उन्नै 23 खियोनी सैना लेई ते मथुरा गी घेरी लेआ। आखदा, "मैं मथुरा च इक बी जींदा निं रौह्न देना।" इ'यां समुंदरा दी तरह सैना आई, अरबें दे स्हाबा। भगवान ने सारी सैना मारी ओड़ी ते जरासंध कल्ले गी जींदा छोड़ी ओड़ेआ। बलराम आखन लगे, "कन्हैया, इसी पापिया गी ते मार।" भगवान आखा दे, "भैया, इसी निं मारना, इसी मारी ओड़ेआ ते पापी सानू तुप्पने पौने, इसी लास्ट च मारना। इन्न आपूं गै पापी तुप्पी तुप्पियै ते साढ़े कोल लेआंदे जाने।" 17 बारी जरासंध ने मथुरा गी घेरेआ, लड़न आया 17 बारी, 17 बारी हार होई। इक्को सुदर्शन चक्कर भगवान ने छोड़ना ते करोड़ें दे स्हाबा लोकें गी खत्म करी ओड़ना। जरासंध गी छोड़ी ओड़ना। 17 बारी जिसलै जरासंध दी हार होई गेई, जरासंध दुखी होई गेआ, "एह् चीज केह् ऐ? मिगी कोई जित्ती नेईं सकेआ, पर में 17 बारी हारी।" अपने घर बैठे दा इक दिन जरासंध सोचा पेदा हा कि कि'यां जित्तां कृष्ण गी। उद्धरा नारद आई गे। नारद ने आखेआ जरासंध गी, "राजा, बड़ा दुखी ऐ, केह् गल्ल?" आखन लगा, "जिन्ने बारी लड़न गेआ, हारी गेआ, 17 बारी हार थोड़ी निं होंदी, बड़ी बेइज्जती होई। कोई जित्तने दा तरीका दस्स।" नारद ने आखेआ, "जे कृष्ण गी जित्तना ना, ते ब्राह्मणें दी सेवा कर। जिस दिन ब्राह्मण तेरे पर खुश होई गे, उस दिन तेरी जित्त निश्चत ऐ।" जेह्ड़े ब्राह्मण दी सेवा करदे न, ओह् कदें जिंदगी च हारदे नेईं। उं'दी गड्डी कदें रुकदी गै नेईं महाराज जी, दिनों दिन ओह् तरक्की करने आह्ले होंदे। ते जिनें ब्राह्मणें गी सताया, उं'दी गड्डी उत्थें गै रुकी गेई, डामाडोल होई गेई। राजा, तू ब्राह्मणें दी सेवा कर। नारद इन्नी गल्ल आखी आ ते जरासंध ने 1100 ब्राह्मण घर बुलाया। रोज उ'नेंगी खीर खलानी, चंगे रज्ज लुआने। मौजां बज्जी गेइयां ब्राह्मणें गी महाराज, खु'ल्ली दक्षिणा सैल खानी। पर ब्राह्मणें गी नेईं पता कि रुट्टियां कैह्दे लेई खला दा। अस रुट्टी बी कुसै गी खलाने आं ते मना च मंगा दे होन्ने आं, सानूं थ्होई जाए। कोई लक्खें च इक अद्धा होंदा जेह्ड़ा निष्काम कुतै खलांदा होग। इक दिन ब्राह्मण, साल इक लगातार ब्राह्मणें गी भोजन कराया, दक्षिणा दित्ती। इक दिन ब्राह्मण आखन लगे, "राजा, तू बड़ी सेवा कीती ऐ, कुछ मंग।" जरासंध ने आखेआ, "ब्राह्मणो, जे देना ते मिगी एह् देओ, 17 बारी में कृष्ण कोलू हारेआ, हून 18वीं बारी लड़न जा दा, में जित्ती गेआ।" ब्राह्मणें आखेआ, "एह् स्यापा बनी गेआ, एह् फाह् बनेआ रुट्टी खाने दा। रुट्टियें गी ते रज्ज लाए दे हे, पर बनी गेआ स्यापा, हून कृष्ण कि'यां हारे? भगवान हारदा कुसै कोला?" ब्राह्मण सोचन लगे, "हून केह् करचै, कृष्ण दी ते हार कदें होई गै नेईं।" उस मौके 1100 ब्राह्मण ने कृष्ण भगवान गे अग्गें प्रार्थना कीती। भगवान प्रगट होई गे। "ब्राह्मणो, बड़े परेशान हो, केह् गल्ल ऐ?" आखन लगे, "प्रभु, सानू नेईं पता कि रुट्टियां किस लेई खलांदा, पर साढ़े पर संकट बनी ऐ, साढ़ी लाज रख, तू सदा गौ ब्राह्मण दी लाज रखदा आया, इस बारी भगवान तुस हारी आओ।" भगवान ने आखेआ, "जाओ, थुआड़ी खातर मैं हारी आं।" 18वीं बारी जरासंध कोलू भगवान हारी। लड़दे लड़दे भगवान युद्ध छोड़ियै नट्ठी। जिसलै भगवान युद्ध छोड़ियै नट्ठे ना, उसलै भगवान दा इक नांऽ पेई गेआ। बोलो, "रण छोड़ भगवान की।" रण होंदा युद्ध छोड़ियै भगवान। कैली, कुदी खातर? ब्राह्मणें दी खातर। ब्राह्मणें दी खातर भगवान ने पिट्ठ लाई लेई। भगवान आखदे, "ब्राह्मण मिगी बड़े प्यारे न, ब्राह्मण मेरा रूप न।" उस्सा समें जिसलै युद्ध छोड़ियै भगवान नट्ठे, ते मथुरा दा नट्ठे भगवान गुजरात च उठी, द्वारका। जिस प्हाड़ा दे उप्पर नट्ठे भगवान, जरासंध ने उस प्हाड़ा गी अग्ग लाई ओड़ी। ते इस प्हाड़ा पर कृष्ण बलराम चढ़े हे, अग्ग लाई ओड़ो, आपूं बिच फकोई जंदी। भगवान ने प्हाड़ा परा छाल मारी, बलराम ने, कृष्ण ने, ते समुंदरा दे बिच जाई बड़े। उसलै भगवान ने सोचेआ, जरासंध बड़ा पापी बंदा ऐ, ऐसा निं होऐ कुतै मेरी गैर हाजरी च, एबसेंटी च कुतै मथुरा दे निर्दोष लोकें गी मारी निं ओड़े। पापी बंदे दा कोई दीन मजहब निं होंदा। भगवान कृष्ण ने समुंदर दे विच इक सुन्ने दी द्वारका त्यार करी, 1 सैकंड च। समुंदरा दे विच सुन्ने दे मकान बनी गे, पूरी द्वारका गै समुंदर च बनी। रातों रात मथुरा दे लोक चुक्के, सुत्ते दे गै लोक चुक्के ते द्वारका पजाई। पता ही नहीं कुसै गी लग्गन। मथुरा छोड़ी कृष्ण ने ते द्वारका बसाई लेई। जिन्ना चिर मथुरा च कृष्ण ने लीला कीती, द'ऊं बाह्में कन्नै कीती, ते जेह्ड़ी द्वारका लीला कीती, ओह् च'ऊं बाह्में कन्नै कीती। भगवान ने दस्सेआ कि नारायण बी मी आं ते कृष्ण बी मी आं ते राम बी मी आं। ऐवें दुनिया भुलेखे च पेई दी कि राम होर ऐ ते कृष्ण होर ऐ। भगवान ने द्वारका दे विच सुन्ने दी द्वारका बनाई। मथुरा दे लोक रातों रात चुक्के ते सुन्ने दी द्वारका दे विच, दुआले समुंदर, विच द्वारका। दुश्मन बड़े हे ना। द्वारका दे विच भगवान ने डेरा लाई लिया। जरासंध सोचन लगा, "भी मारी ओड़ेआ।" आखदे द्वारका च भगवान रौह्न लगी पे। इक दिन केह् होया, इक राजा भीष्मक, उसदी कुड़ी दा नां हा रुक्मणी। रुक्मणी लक्ष्मी दा अवतार। राजे भीष्मक कन्नै रुक्मणी जिसलै निक्की हारी ही ते अपने पिता कन्नै रोज भागवत कथा सुनन जंदी। कुसै ब्राह्मण कोल कथा सुनन जंदी ही। भागवत कथा सुनदे सुनदे रुक्मणी गी कृष्ण कन्नै प्रेम होई। हालांकि कृष्ण गी उन्नै दिक्खे दा नेईं ऐ, बगैर दिक्खे गै प्रेम होई। इस भागवत कथा दा इन्ना ज्यादा महात्मा ऐ। एह् कथा सुनने आह्ला कृष्ण दा बनी जंदा, जेह्ड़ा सुने दे ओह् बनदा ऐ। कथा सुनना पैह्ली भक्ति। कथा सुनने दी जिसी जाच आई गेई, ओह् भगवान दा बनी। पक्की गल्ल ऐ महाराज, जिसी कथा सुनने दी जाच ऐ। जिन्ना ज्यादा कथा सुनने आह्ला होग, इन्ना ज्यादा कथा करने आह्ला होग। जेह्ड़ा शैल कथा सुनदा, ओह् शैल कथा सनांदा। पक्की गल्ल। रुक्मणी भागवत कथा सुनदी ही ते कृष्ण कन्नै प्यार होई। जिसलै कृष्ण लीला सुनदी ही ना, दिक्खेआ नहीं ते प्रेम होई। उन्नै मना च कृष्ण गी अपना पति मन्नी लेआ। जिसलै रुक्मणी जवान होई ते आखन लगे, "रिश्ता करना कुड़ी दा।" राजे दे भ्राऽ बी बैठे ते प्यो बी बैठा। आखन लगे, "कुड़ी जवान होई ऐ, हुन रिश्ता करना।" पिता ने पुच्छेआ, "रुक्मणी, तेरा रिश्ता करना, कोह्दे कन्नै तेरा ब्याह करचै?" आखन लगी, "मी मना च भगवान कृष्ण गी अपना पति मन्ने दा।" भ्राऽ कोल बोली पेआ, भ्राऽ हा बड्डा पापी रुक्मी, जेह्ड़ा जरासंध दा मित्र हा ते शिशुपाल दा मित्र हा, कट्ठे खंदे पींदे हे। भ्राऽ बोली पेआ, "असें अपनी भैना दा ब्याह ग्वाले कन्नै निं करना ऐ, असें अपनी भैना दा ब्याह कुसै राजे कन्नै करना ऐ।" दस्सो, उस मौके बी इ'यै ले मूर्ख होने जेह्ड़े परमात्मा गी ग्वाला आखदे, जिंदे कोलू परमात्मा गै निं पनछोआ। इ'यै ले बेवकूफ उसलै बी ऐ हे। एह् थोड़े अज्ज गै होंदे, हर टाइम च इ'यै ले लोक होंदे। दुर्योधन रोज कृष्ण दे दर्शन करदा, उसी ग्वाला आखदा। महाराज जी, भगवान गी कोई अक्खीं आह्ला पहचानदा, अक्खीं आह्ला। भगवान जंदा कुतै निं ऐ, ना ओह् जंदा ते ना ओह् औंदा। ओह् प्रकट होंदा ते लोप होंदा। जिसलै ओह् प्रकट होंदा ते लोक आखदे भगवान आई गेआ। जिसलै ओह् लोप होंदा ते लोक आखदे भगवान चली गेआ। पर ओह् ना जंदा ना औंदा, सदा गै इत्थै रौंह्दा धरती पर। ओह् चली गेआ ते फिर ते सारी दुनिया खत्म होई गेई। ओह्दी बदौलत ते अस लोक साह् लै दे आं। ओह् निं जिस दिन थुआड़े बिच रौह्ना, लोकें इक रात बी निं रक्खना, फूकी ओड़ना तुसें। ओह् निं कुतै बी जंदा। ओह् मेरी धड़कन च ऐ, मेरी साहें च ऐ। आखदे, अपना नांऽ जेह्दे कोल ओह् जपाए, उ'ऐ जपी सकदा। सारे निं जपी सकदे, जेह्दे कोल ओह् जपाए। ओह्दा कोई दुश्मन बी है निं ते कोई सज्जन बी है निं। ओह् सारें दा सांझा महाराज जी। ओह्दा कोई बैरी निं, कोई शत्रु निं। पूतना जैह्र देन आई ते उसी बी मुक्ति देई बैठा। जेह्ड़ी मुक्ति यशोदा गी दित्ती, ओह् मुक्ति उन्न पूतना गी देई। नेईं ते जैह्र देने आह्ले गी ओह् नरका च भेजदा, क्योंकि ओह्दा शत्रु गै कोई निं। पर जेह्दे कोलूं ओह् अपना नाम जपाए, उ'ऐ जपी सकदा। जे अस तुस जप्पा दे आं ते समझी लैओ कि बंसी आह्ले दी किरपा ऐ साढ़े पर। जिस दिन किरपा हटी जानी, असें बी मनमुख होई जाना। उस्सै समें भ्राऽ बोलेआ, "असें ग्वाले कन्नै निं भैन ब्याह्नी, असें अपनी भैना दा ब्याह् राजे कन्नै करना, शिशुपाल कन्नै।" ते शिशुपाल पिछले जन्म च रावण हा, रुक्मणी सीता हा, कृष्ण राम। हून सीता दा रावण कन्नै थोड़ी ब्याह् होना। शिशुपाल जेह्ड़ा ना, एह् रावण हा पिछले जन्म च, रुक्मणी सीता। जोरा कन्नै भ्राऽ ने अपनी भैना दा रिश्ता शिशुपाल कन्नै करी ओड़ेआ। घर बरात बी I गेई, शिशुपाल सेह्रा लाइयै घर आई गे। रावण जरासंध कन्नै सपालड़ा, जेह्ड़ा 17 बारी कृष्ण कन्नै हारे दा हा, उन्नै ते सोचे दा हा कृष्ण गी बी मारी ओड़े दा। पता ते उसी उस दिन लग्गा कि एह् ते जींदा ऐ। जरासंध बराती आए दा हा ते कन्नै सपालड़ा हा। सपालड़े ओह् होंदे जेह्ड़े लाड़े दे कन्नै कन्नै घ्यूर निं खंदे, ओह् जरासंध। सारे पापी आए दे बराती, खुश बड़े भई कृष्ण गी ते असें प्हाड़ा पर फूकी ओड़ेआ। इन्ने चिरै च रुक्मणी ने दिक्खेआ कि मिगी शिशुपाल कन्नै ब्याह् ते नेईं, मिगी इस राक्षसा कन्नै निं ब्होना। रुक्मणी ने चिट्ठी लिखी, ब्राह्मण दे हत्थ भेजी, "जाओ कृष्ण गी आखो, द्वारकाधीश गी, जे तुसें मिगी ब्याहेआ निं ते में आत्म हत्या करी लैङ।" भगवान ने चिट्ठी पढ़ी, उस्सै मौके भगवान बंसी आह्ला आई गेआ। अग्गें रुक्मणी ने चूड़ा पाए दा ते मंदर जा दी पूजा करन। बरात घर बैठी, शिशुपाल सेह्रा लाइयै आए। जि'यां रुक्मणी गौरां दे मंदर च, पार्वती दे मंदर च पूजा करियै बाहर निकली ना, ते भगवान कृष्ण ने बाह्मां दा फड़ी ते रथा पर ब्हाली। बरात घर आई दी। जिसलै भगवान ने रथा पर ब्हाली लेई, बड़े बड़े राजे महाराजे बराती आए दे हे। शिशुपाल आखा दा, "ओह् लाड़ी लेई गेआ, कोई जना फड़ो इसी, मी सेह्रा लाए दा, तुस फड़ो।" जरासंध आखा दा, "भ्रा, मी निं अग्गें होना, 17 बारी चुत्थ खाद्धी दी एह्दे कोल।" एह् दिक्खने गी भोला भाला लगदा ई, पर एह्दे कोल इक सुदर्शन चक्र ऐ, जि'यां सोड़दा इ'यां गै सिर कटदा जंदा ऐ। एह् इ'यां ही भोला भाला लग्गा दा। भगवान ने आखेआ, "जेह्दे च जुर्त ऐ, आई जाओ मेरे कन्नै लड़न।" कौन अग्गें होए महाराज जी? जरासंध ध्रोई ध्रोई दिक्खा दा कि में ते इसी मारी ओड़ेआ हा, एह् ते जींदा ऐ। शिशुपाल जरासंध गी आखा, "फड़।" आखन लगा, "भ्रा मेरेआ, बरात खाना नेईं मंजूर ऐ, बगैर बरात खादे ते घर चली जाङ, पर मी अग्गें निं होना।" कौन चुत्थ खाए? शिशुपाल आखा दे, "कल्ला ते अस इन्ने।" उन्नै आखेआ, "कल्ला बी बड़ा।" दिक्खने गी लगदा ही भोला भाला, पर जिसलै लड़दा ना, ते हर पासै एह्दी गै तलवार धमकी दी लभदी। कुसा दी जुर्त निं होई अग्गें होने दी। भगवान ने रथा पर ब्हाली ते घर लेई आए। एह् पैह्ला ब्याह् भगवान दा। जोरा कन्नै ब्याह् करी लेआ। हून उन्नै सेह्रा लाए दा शिशुपाल ने, ते सेह्रा लाइयै गेदा होऐ बंदा ते खाल्ली घर आई जाए लाड़ी बगैर, ते लोक केह् आखङन? फिर राजा हा। ओह् शर्मा दा मारे दा बेचारा ना सेह्रा तुआरने जोड़ा, लाड़ी लेई गेआ भगवान। उस्सै समें शिशुपाल दी ते कृष्ण दी दुश्मनी पेई गेई। कृष्ण दी ते शिशुपाल दी दुश्मनी पेई गेई। शिशुपाल रावण हा ते कृष्ण राम। आखदे शिशुपाल ने भगवान गी 100 गाल कड्ढी, 100 गाल। महाराज, अदुआं दा बने दा कि 100 गुणा रब्ब बख्शदा ते इक तू बख्श। धन्न ऐ सैह्न शक्ति भगवान च भाई। इत्थै बंदा इक गाल निं कुसै दी खंदा, पर भगवान ने 100 गाल हजारें राजें च खाद्धी। जिसलै पांडवें महाभारत दा युद्ध, जग करना हा ना पांडवें, ते गल्ल चली पेई भी सारे कोलू पैह्ले पूजा कुदी करचै। ते भीष्म पितामह बोलेआ भी जे भगवान बिच मौजूद न ते पूजा भगवान दी गै होनी चाहिदी। सारें आखेआ, "ठीक ऐ, ठीक ऐ, पूजा भगवान दी होनी चाहिदी।" शिशुपाल बी बैठे दा हा, जरासंध बी बैठे, आखेआ, "एह्दी केह् पूजा करनी गवां चारने आह्ले दी? एह्दी केह् पूजा करनी? इ'नें कोह्दे कन्नै निं धोखा कीता?" लगा गालां कड्ढन महाराज जी। शिशुपाल गालां कड्ढदा जा दा ते भगवान लकीरां खिचदा जा दा। जिसलै 20 गालां होइयां ना, ते भीष्म पितामह ने तलवार फड़ी लेई। उ'न्नै आखेआ, "प्रभु, आज्ञा देओ, में एह्दा सिर कट्टी ओड़ां शिशुपाल दा।" भगवान ने आखेआ भीष्म पितामह गी, "दादा, गालां मिगी कड्ढा दा, तुसें थोड़े कड्ढा दा, तुस बेही जाओ।" कुसै गी समझ निं आवै कि भगवान की निं इसी मारन देआ दा। जिसलै 50 गालां होइयां ते अर्जुन ने धनुष बाण फड़ी लेआ। उ'न्नै आखेआ, "प्रभु, गालां तुसें गी कड्ढा दा, में एह्दा सिर डुआई ओड़ां।" उ'न्नै आखेआ, "नेईं, गालां मिगी कड्ढा दा, तुसें गी थोड़े कड्ढा दा।" 75 गालां होइयां ते भीमसेन ने गुर्ज फड़ी लेआ, पर भगवान ने आखेआ, "नेईं, कुछ निं आखना इसी।" कुसै गी समझ निं आवै कि भगवान कैह्ली गालां खाई जा दे, भगवान कैह्ली गालां खा दे हे। आखदे, शिशुपाल कृष्ण दी सक्की भूआ दा मुड़ा ते कृष्ण मामे दा मुड़ा। जिसलै शिशुपाल दा जन्म होआ हा ना, ते शिशुपाल दियां चार बाह्मां ते त्रै अक्खां हां, रावण ते है। ते मां जेह्ड़ी ऐ, उसी सुट्टन जा दी ही ते राक्षस जम्मी पेआ मेरे घर। आकाशवाणी होई, इसी सुट्टेआ निं, इन्नै राजा बनना। आखन लगी, "चार बाह्मां ते त्रै अक्खां।" आकाशवाणी ने आखेआ, "चिंता निं कर, जिदी गोदी च पाने कन्नै त्री अक्ख बंद होई जाग, दो बाह्मां झड़ी जाङन, ओह्दे हत्थें दी मौत होनी।" आकाशवाणी ने आखेआ। ते ओह् बापस लेई आई, जन्मदिन मना दी अपने पुत्तरा दा, शिशुपाल दा। ते सारे रिश्तेदारें गी बुलाया भी मेरे पुत्तरा दा जन्मदिन ऐ। हून कृष्ण सक्का भतीजा हा, कृष्ण गी बी बुलाया। सक्का भतीजा ते ऐ, बलराम ते कृष्ण दोए आए। ते भूआ दे घर मुड़ा होआ, मबारख देई आचै। ते जिसलै सारे रिश्तेदार बैठे दे हे ते जेह्ड़ी शिशुपाल दी मां हा, ओह् सारें दी गोदी च पांदी जा दी ही। जिसलै कृष्ण भगवान दी गोदी च पाया ते त्री अक्ख बंद होई गेई ते दो बाह्मां झड़ी गेई। शिशुपाल दी मां समझी गेई कि मेरे पुत्तरा दी मौत जेह्ड़ी ऐ, ओह् कृष्ण हत्थें होनी ऐ। शिशुपाल कृष्ण गी आखा दी, "कृष्ण, तू मेरा भतीजा ते में तेरी भूआ, मिगी वचन दे कि मेरे पुत्तरा गी तू मारे निं।" भगवान ने आखेआ, "भूआ, तू कि'यै लेइयां गल्लां करा दी? एह् मेरा भ्राऽ लगदा, तू मेरी भूआ लगदी, मी तेरे पुत्तरा गी कैह्ली मारना? मी ते मबारख देन आए दे तुगी।" आखन लगी, "नेईं कृष्ण, जिसलै जम्मेआ हा, उसलै आकाशवाणी होई ही कि जिदी गोदी च पाने कन्नै दी त्री अक्ख बंद होई जाग, दो बाह्मां झड़ी जाग, ओह्दे हत्थें दी मौत होनी। कृष्ण दी मौत तेरे हत्थें होनी।" तू वचन दे, में तेरी सक्की भूआ, तू मेरा भतीजा, मेरे भ्रा दा मुड़ा, मिगी वचन दे कि तू इसी मारे नहीं, मेरा पुत्तर ऐ। भगवान ने आखेआ, "जा भूआ, तुगी वचन दिन्ना, 100 गालां इ'दियां खाई लैङ में, 100 पराध एह्दे बख्शी ओड़ङ, पर जिसलै 100 कोलू उप्पर गेआ ते फिर में इसी छोड़ङ।" 100 गालां थोड़ियां थोड़ी होंदियां। ते भूआ बी सोच लेई, तां सदाई मुड़े जेह्ड़ियां भ्रा गी 100 गालां कड्ढन, मामे दे मुड़े गी 100 गालां कड्ढन। पर होनी बड़ी प्रबल होंदी महाराज। ओह् जेह्ड़ा भूआ कन्नै वचन कीते दा हा ना कृष्ण ने, ओह् तां लकीरां खिच्चा दा। शिशुपाल गालां कड्ढी जा दा ते भगवान लकीरां खिच्ची जा दा। कुसै गी पता नहीं कि भगवान लकीरां कैल्ली खिच्चा दे। हद्द होई गेई महाराज, 100 गालां कोई थोड़ियां थोड़ी होंदियां। जिदी उंगली पर सुदर्शन चक्र होवे ते ओह् 100 गाल खाए। इत्थै कमजोर बंदा नहीं खाई सकदा। जिसलै 100 गाल पूरी होई ते भगवान ने आखेआ, "हुन चुप होई जा भाई, अग्गें नहीं बोलना।" आखदा, "तू केह् करी लैना मिगी? जे 100 गाल कड्ढी ने, तू केह् करी लेआ, तू हुन केह् करी लैना तू?" फिर गालां कड्ढन लगा। जिसलै फिर गालां कड्ढन लगा, भगवान दी उंगली च सुदर्शन चक्र आई गेआ। जि'यां सुदर्शन चक्र छोड़ेआ, शिशुपाल दा सिर डुआई ओड़ेआ भगवान। शिशुपाल दे विचों आत्मा निकली, भगवान दे विच जाई। उ'ऐ शिशुपाल गी त्र'ऊं जन्में दा श्राप हा। पैह्ले जन्म च हिरण्यकशिपु बने हिरण्याक्ष, दूए जन्म च रावण कुंभकर्ण, त्रिये जन्म च शिशुपाल ते दंतवक्र। शिशुपाल मारेआ भगवान ने। जिसलै शिशुपाल गी मारी ओड़ेआ, दूसरा ब्याह भगवान ने जामावंती कन्नै कीता। जामावंत दी कुड़ी जामावंती। भगवान उप्पर झूठा कलंक लगी गेआ चोरी दा। उसलै भगवान मणि तुप्पन आए ते जामावंत कन्नै युद्ध होया। 23 दिन युद्ध चलदा रेहा। लड़दे लड़दे जिसलै जामावंत थक्की गेआ, उन्नै सेही करी गेआ कि भगवान, एह् मेरा राम ऐ, मेरे कन्नै होर कोई युद्ध करी नहीं सकदा। उन्नै आखेआ, "तू मेरा राम ते नहीं आई गेदा? जे तू मेरा राम ऐ ते मिगी राम रूप च दर्शन दे।" ओह् जम्मू पीर खोह् गुफा, उत्थै फिर कृष्ण ने जामावंत गी राम दे रूप विच दर्शन दित्ता। जामावंत ने आखेआ, "प्रभु, मिगी मुक्ति देई ओड़ ते मेरी कुड़ी ऐ, एह् तू ब्याही लै, मणि दाजा च देई ओड़।" इक रिच्छा दी कुड़ी कन्नै ब्याह कीता, बालू दी कुड़ी कन्नै। तीसरा ब्याह भगवान ने सत्यभामा कन्नै कीता। सत्यभामा धरती दा अवतार ऐ। चौथा ब्याह भगवान ने जमना कन्नै कीता। एह् जेह्ड़ी जमना बगदी ऐ ना नदी, एह् बी भगवान दी पत्नी ऐ, सूरज पुत्री जमना। पंजमा ब्याह भगवान ने नग्नजित कन्नै कीता। नौ बैल कट्ठे नत्थे। राजे ने शर्त रक्खी दी ही कि नौ ढग्गे गी जेह्ड़ा कट्ठे नत्थ पाग, उ'नेंगी में कुड़ी ब्याहियै देनी। भगवान ने नौ ढग्गे कट्ठे नत्थ पाई ओड़ी ते कुड़ी बी ब्याही देई। छेमां ब्याह भगवान ने सत्या कन्नै कीता। वैसे भगवान दे ब्याहें दी संख्या अट्ठ ऐ। अट्ठ ब्याह भगवान ने पैह्ले कीते दे हे, 16,100 ब्याह भगवान ने कट्ठा कीता। ओह् कि'यां कीता? इक बारी धरती माता ने, एह् जेह्ड़ी धरती माता ना, इन्न बड़ी तपस्या कीती कृष्ण भगवान ने, बड़ी ज्यादा। इदी तपस्या पर भगवान प्रसन्न होए, आखन लगे, "वरदान मंग देवी।" आखन लगी, "प्रभु, मिगी इक ऐसा पुत्तर देओ जेह्ड़ा कुसै कोलू मरे गै नेईं।" भगवान ने आखेआ, "एह्कड़ा वरदान ते में देई निं सकदा कि जेह्ड़ा जम्मेआ उन्न मरना, में बी आया ते में बी जाना। होर कुछ मंगी लै।" आखी लेई, "फिर एह् वरदान देओ, जिन्ने धोड़ी मी निं आखां, इन्ने धोड़ी ओह्दी मौत निं होग।" भगवान ने आखेआ, "ठीक ऐ।" सोचन लगी, "मी आखना निं मेरा पुत्तर ऐ, मां कोलू थोड़े होंदा।" उस धरती माता दे घर पुत्तर होया बोमासुर, बड़ा पापी बंदा। उसी पता हा कि मैं मरना नहीं, मेरी मां ने आखना नहीं ते मैं मरना नहीं। एड्डा पापी बंदा हा ओह्, एड्डा पापी कि उन्न 16,100 कुड़ी लोकें कोलू खोहियै ते जेलें च डक्की दी। राजे दियां कुड़ियां खोही लैंदा हा ते जेला च डक्की ओड़दा। आखदा, "17,000 होङन ते कट्ठा ब्याह कर।" इन्ना पापी बंदा। उग्रवादियें दा बी प्यो। जिदी कुड़ी नौजवान लब्भनी, खोही लैनी। हाहाकार मची गेई महाराज। ओह् जेह्ड़ियां 16,100 कुड़ियां जेला च डक्की दियां हन, इक दिन ओह् भगवान अग्गें प्रार्थना कीती, "हे प्रभु, कुसा चाल्ली सानू इस पापिया कोलू मुक्त कर।" ओह् फरियाद भगवान कृष्ण कोल गई। भगवान ने सोचेआ कि इन्ने धड़ी ते मैं इसी मारी नहीं सकदा, जिन्ने धड़ी एह्दी मां नहीं आखग, एह् धरती दा पुत्तर ऐ। मैं वचन दित्ते दा कि मां आखग मारो ते फिर मारी सकना मैं, इ'यां ते इसी मारी गै कोई नहीं सकदा। भगवान गी पता हा कि जेह्ड़ी मेरी तीसरी पत्नी ना सत्यभामा, एह् धरती दा अवतार ऐ। इक दिन भगवान ने सत्यभामा गी आखेआ, "सत्यभामा, आ तुगी कुतै सैर सपाटा कराई आना स्वर्ग दे विच।" ओह् बेचारी खुश होई, ते शुक्र ऐ कुतै मेरा बी नंबर लग्गा। पर सैर सपाटा नहीं कराना, ओह्दे कोलू ओह्दा पुत्तर मरवाना। गरुड़ उप्पर सत्यभामा गी भगवान ने ब्हालेआ ते स्वर्ग लेई गेआ। पैह्ले स्वर्ग च फेरेआ टोरेआ, सैर सपाटा कराया। जिसलै स्वर्ग च वापस आवा दा हा ना भगवान सत्यभामा गी लेइयै, ते बोमासुर दी नगरी उप्परें लंघा दा, बोमासुर दी नगरी। जिसलै बोमासुर गी पता लगा कि इन्नी सुंदर स्त्री लेइयै कोई जा दा, बोमासुर दौड़दा आया, भगवान कृष्ण गी आखन लगा, "इन्नी सुंदर स्त्री लेइयै तू कुत्थै जा दा? तुगी नहीं पता कि मैं 16,100 कुड़ी जेला च डक्की दी ऐ? दे उरे मिगी, एह्दे कन्नै मैं ब्याह करना।" एड्डा पापी होई गेदा कि उसी अपनी मां बी नजर नहीं आवै। जि'यां जि'यां बंदा पाप करदा, ओह्दी बुद्धि भ्रष्ट होई जंदी। भगवान ने गरुड़ रोकी ओड़ेआ। बोमासुर ने सत्यभामा गी गरुड़ उप्परा तुआरेआ, आखदा, "चल मेरे कन्नै, तेरे कन्नै ब्याह करना।" ओह् आखन लगी, "मोया, मैं तेरी मां लग्गनी ऐ।" आखदा, "तू मेरी मां नहीं लगदी, तू मेरी जनानी लग्गनी ऐ, तेरे कन्नै ब्याह करना मैं।" ते भगवान गरुड़ उप्पर बेहियै हस्सा दे। भगवान गी पता हा कि जिन्ने धड़ी एह्दी मां नहीं आखग, इन्ने धड़ी मैं मारी नहीं सकदा, कोई भी नहीं मारी सकदा, मैं वचन दित्ते दा ऐ। बोमासुर सत्यभामा गी धरीकन लगी पेआ, साड़ी फड़ी। सत्यभामा भगवान गी आखा दी, "प्रभु बचाओ, बचाओ।" भगवान आखा, "मी केह् लोड़ ऐ बचाइयै? एह् की नहीं तू आखदी कि मारो उसी?" पर मां है ना, पुत्तर जिन्ना मर्जी पापी होवे, मां कोलों नहीं होंदा कि इसी मारो। भगवान आखा, "मी केह् लोड़ ऐ बचाइयै?" ओह् साड़ी खिच्चन लगी पेआ। ओह् बथेरी आखा दी, "दुष्टा, मैं तेरी मां।" आखा दा, "मां नहीं तू, तेरे कन्नै मैं ब्याह करना।" जिस बंदे गी मां नहीं नजर आवा दी, ओह् किड्डा पापी होई गेदा होग? तुस दस्सो, धरती पर रौह्ने दे काबल होग? जेह्ड़ा मां गी नहीं बख्शा दा, ओह् लोकें दी कुड़ियें गी बख्शदा होग? तुस विचार करो, किन्ना गंदा बंदा होग। जेह्ड़ा अपनी मां दी साड़ी खिच्चा दा, ओह् लोकें दा केह् हाल करदा होग? इन्नी दुखी होई गेदी ही दुनिया ओह्दे कोल। एड्डा पापी। जिसलै साड़ी खिच्चन लगी पेआ, सत्यभामा ने सोचेआ कि दुष्ट ऐ, एह् हुन धरती पर रौह्ने दे काबल नहीं रेहा, एह् अपनी मां गी नहीं बख्शा दा ते लोकें कन्नै केह् हाल करदा होग। इ'यै ले पापी जे धरती पर रेह्, ते धरती बी दुखी होग, एह्दा मरना गै अच्छा ऐ। ते भगवान ने रामायण च बी आखे दा ऐ कि मी उसी बुरी चाल्ली मारना। कुसी कुसी? अनुज भ्रात भगनी सुत नारी, जे सब हैं दंड के अधिकारी। श्री राम जय राम जय जय राम। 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 भगवान केह् आखा दे दिक्खो, भगवान आखा दे, अनुज भ्रात भगनी सुत नारी, जे सब हैं दंड के अधिकारी। भगवान आखा दे, उसी मी बुरी चाल्ली मारना। अनुज, अनुज होंदा निक्का भ्राऽ, जेह्ड़ा निक्के भ्राऽ दी घरै आह्ली गी बुरी नजर कन्नै दिक्खे, भगवान आखा दा उसी बुरी चाल्ली मारना, क्योंकि ओह् बेटी होंदी। अनुज भ्रात भगनी सुत नारी। अनुज भ्रात, निक्के भ्राऽ दी घरै आह्ली, भगनी, भैन, जेह्ड़ा भैन गी बुरी नजर कन्नै दिक्खे। भैन च कु'न कु'न औंदा? चाचे दी कुड़ी, मामे दी कुड़ी, मासी दी कुड़ी, एह् भैनें च औंदी। मित्तर दी कुड़ी। आखा जेह्ड़ा इ'नेंगी बुरी नजर कन्नै दिखदा, उसी बी में बुरी चाल्ली मारना। अनुज भ्रात भगनी सुत नारी, सुत होंदी बेटी, बेटी च नूंह् बी औंदी, नूंह् बी बेटी च औंदी। आखा जेह्ड़ा नूंह् गी बुरी नजर कन्नै दिक्खे, जेह्ड़ा बेटी गी बुरी नजर कन्नै दिक्खे, जेह्ड़ा मित्तर दी कुड़ी गी बुरी नजर कन्नै दिक्खे, जेह्ड़ा भ्राऽ दी कुड़ी गी बुरी नजर कन्नै दिक्खे, भगवान आखा दे उसी में इ'यां मारना जि'यां बाली गी मारेआ हा। बाली ने अपने निक्के भ्राऽ दी लाड़ी खोही लेई दी, सुग्रीव दी लाड़ी। बाली पुछदा ना उसलै भगवान गी, जिसलै भगवान ने बाली मारेआ ते बाली आखदा, "प्रभु, तुसें मिगी कैह्ली मारेआ? मेरा केह् कसूर ऐ? अस दोए भ्राऽ हा, लड़चे मरचे, जो मर्जी करचे, थुआड़े कन्नै मेरी दुश्मनी थोड़े, तुसें की मारेआ?" बाली पुच्छा दा भगवान गी, "मैं बैरी सगरीव प्यारा, ते कारण कवन नाथ मोहि मारा।" प्रभु, मिगी की मारेआ तुसें? ते भगवान अग्गूं केह् जवाब दिंदे? "अनुज भ्रात भगनी सुत नारी, जे सब हैं दंड के अधिकारी।" जेह्ड़ा निक्के भ्राऽ दी घरै आह्ली बुरी नजर कन्नै दिक्खे, ओह् बी बेटी होंदी। निक्के भ्राऽ दी घरै आह्ली बेटी होंदी। भैन गी, भैन, मासी दी कुड़ी, चाचे दी कुड़ी, मित्तर दी कुड़ी, एह् सारियां भैनां होंदियां। सुत बेटी, नूंह् बी बेटी होंदी, नूंह् गी बुरी नजर कन्नै दिक्खे, भगवान आखा दा उसी बुरी चाल्ली मारना। अनुज भ्रात भगनी सुत नारी, जे सब हैं दंड के अधिकारी। इ'नेंगी में दंड दिन्ना। उस मौके भगवान ने आखेआ, सत्यभामा ने सोचेआ, दुष्ट मां गी नहीं बख्शा दा ते लोकें दे कन्नै केह् करदा होग। जिसलै साड़ी खिच्चन लगा, सत्यभामा ने आखेआ, "प्रभु, हून इस दुष्टा गी मारी ओड़ो, एह्दी अक्खीं अग्गें पाप आई गेदा ऐ, इसी मां भैन नजर नहीं आवा दी।" जिसलै आखेआ ना, "प्रभु, इसी मारी ओड़ो," उस मौके भगवान दी उंगली च सुदर्शन चक्र आई, धमकन लगी। अग्गें भगवान आखा दे हे, "मूंहा बोले, बोमासुर दा सिर कट्टी ओड़ेआ।" बोमासुर गी मारेआ ते भगवान ने 16,100 कुड़ी जेह्ड़ी जेला च डक्की दी ही, खरे कदुआं दियां बेचारियां अंदर पड़ा दियां हियां, ओह् बाहर कड्ढियां। भगवान ने आखेआ, "कुड़ियो, तुस मुक्त होई गेइयां, जाओ अपने अपने घरें।" जिसलै कुड़ियें कृष्ण गी दिक्खेआ ना, आखन लगियां, "कृष्ण, इक गल्ल दस्स, जेह्ड़ी कुड़ी साल-साल, 2-2 साल घरा बाहर औग, उसी कु'न ब्याह्ग? साढ़े उप्पर कलंक लग्गी गेदा ऐ, सानू कु'न ब्याह्ग? क्योंकि असें कलंक लग्गे दा ऐ, सानू कुसै ने नहीं ब्याह्ना। हून जेह्ड़ियां 2-2 साल, साल-साल कुड़ियां बाहर औन, उ'नेंगी कोई नहीं ब्याह्ंदा। इस करियै कृष्ण, अस आत्महत्या करियै मरन लगियां।" भगवान ने सोचेआ जे 16,100 कुड़ी आत्महत्या करियै मरी गेई ते मिगी भगवान कु'न आखग? एह् निर्दोष न बेचारियां। कुआरियां कुड़ियां 16,100 मरग न, मेरे सामने पाप होग ते मिगी परमात्मा कैह्दा? भगवान ने आखेआ, "जाओ कुड़ियो, तुसें कोई नहीं ब्याह्ग, मी ब्याही लैओ। जिंदा कोई सहारा नहीं, उंदा सहारा मी, तुसें मी सहारा देना।" इस करियै भगवान ने 16,100 ब्याह कट्ठा कीता ते कुतै आत्महत्या नहीं करी ओड़नी। भगवान दे ब्याहें दी संख्या होई गेई 16,108। इस तरीके कन्नै भगवान ने ब्याह कीता। ब्याह करियै द्वारका दे विच कृष्ण रौंह्दे हे बड़े सैल। हर ब्याह च 10-10 पुत्तर होए। लक्ख कोलू उप्पर गिनती ही भगवान दे पुत्तरें दी। फिर भगवान ने सोचेआ, "हुन धरती परा पाप खत्म होई गेआ, हुन चलचे वापस।" फिर भगवान ने महाभारत दा युद्ध करवाया कि इं'दे आह्ला बी टैंटा मकाई ओड़चे। महाभारत दा युद्ध कराइयै कृष्ण कोलू रैंह्दे खैंह्दे मरवाई ओड़े, अर्जुन कोलू, भीमसेन कोलू। जिसलै महाभारत दा युद्ध होई गेआ ना, धृतराष्ट्र दा 100 पुत्तर मरी गेआ। ते धृतराष्ट्र दी घर आह्ली माता गंधारी ने कृष्ण गी श्राप देई ओड़ेआ, "कृष्ण, तेरी बजह कन्नै मेरा 100 पुत्तर मरेआ ऐ, मेरा टब्बर खत्म होया ऐ। जा कृष्ण, में तुगी श्राप दिन्नी आं कि जि'यां मेरी अक्खियें दे सामने मेरा टब्बर मरेआ ऐ, इ'यां तेरी अक्खियें दे सामने तेरा टब्बर भी मरे।" एह् दुर्योधन दी मां ने कृष्ण गी श्राप देई ओड़ेआ। हुन ओह् श्राप पूरा होना। भगवान द्वारका च रौंह्दे हे। इक दिन भगवान कृष्ण ने, बड़े सैल रौंह्दे हे, इक दिन भगवान कृष्ण ने अपने सारे पुत्तर बठाए ते भगवान ने आखेआ, "हुन में जाने आह्ला, ते जंदे जंदे इ'नेंगी शिक्षा देई जां अपने बच्चें गी।" हर मां प्यो चांह्दा जंदे जंदे पुत्तरें गी शैल गल्लां दस्सियां। भगवान ने सारे पुत्तर कोल बठाए ते एह् गल्ल आखी, "बच्चू, बाकी कुछ भी तुस करेओ, में तुसेंगी बचाई लैना, में थुआड़ी रक्षा करना। पर जिस दिन तुसें कुसै साधु ब्राह्मण गी सताया ना, ओह्दी रक्षा में भी नहीं करदा। जेह्ड़ा साधु ब्राह्मण गी सतांदा ऐ, भगवान आखदे, ओह्दी रक्षा कोई देवी देवता भी नहीं करदा ते में भी नहीं करदा, भावें मेरा पुत्तर की नहीं होऐ।" इत्थूं पता लगदा ऐ कि साधु ब्राह्मण गी नहीं सताना चाहिदा। रावण ने सताया ते ओह्दी भी सुन्ने दी लंका खत्म। दुर्योधन ने विदुर जैसे संत सताए ते ओह्दा भी खत्म। भगवान ने आखेआ, "जेह्ड़ा साधु ब्राह्मण गी सतांदा, ओह्दी रक्षा में भी नहीं करदा बच्चू। भुल्लियै भी कुसै साधु ब्राह्मण गी नहीं सताएओ।" एह् भगवान ने शिक्षा दित्ती अपने बच्चे गी। लेकिन जिसलै भगवान बच्चें गी शिक्षा देआ दे हे ना, ते जेह्ड़े बच्चे हे, मुंडियां नींदियां करी करियै ते हस्सा दे हे। कृष्ण दी गल्ल ध्रोइयै नहीं सुना दे। कृष्ण सत्संग करा दा होवे ते फिर बंदा ध्रोइयै नहीं सुने, समझी लैना ओह्दा विनाश होना। जेह्ड़ा बंदा सत्संग दे विच सत्संग दा मजाक लैवे, सत्संग दा, उस बंदे दा समझी लै कि विनाश होना। जिसलै कृष्ण ने दिक्खेआ कि में सत्संग करा दा, एह् मुंडियां ख'ल्ल करियै ते गल्लां करा दे, हस्सा दे, मजाक करा दे, भगवान स्हेई करियै कि हुन इंदा एंड I गेआ। जेह्ड़ा बंदा सत्संग च मजाक लैवे, ओह्दा विनाश होंदा महाराज। भगवान ने आखेआ, "पुत्तर मेरे ते सत्संग दा अपमान, इंदा विनाश होना।" होंदे निं केईं लोक, उद्धरा सत्संग चला दा होंदा ते ओह् बिच बेहियै गड़ाके मारी मारी हस्सा दे होंदे। समझी लैना कि सत्संग सुनन निं आए दे, एह् सत्संग दा मजाक करन आए दे। इंदा विनाश ऐ। जेह्ड़ा बंदा सत्संग दा मजाक करे, समझी लैना एह्दा विनाश ऐ। सत्संग तारी बी ओड़दा ते सत्संग डोबी बी ओड़दा। कृष्ण सत्संग करा दा, पुत्तर मुंडियां ख'ल्ल करियै ते हस्सा दे। कैह्ली हस्सा दे? रोज पिता ब्राह्मण, ब्राह्मण, ब्राह्मण करदा रौंह्दा, रोज संत, संत करदा रौंह्दा। भगवान ने आखेआ, "बच्चू, सुनो गल्ल मेरी, चार चीजां जेह्दे कोल होन, उसी सांभना बड़ा मुश्कल होंदा, ओह्दा विनाश होंदा। इक सुंदरता, इक मता पैसा, इक मता जोर, इक मता मान सम्मान। जेह्ड़ा इ'नेंगी सांभी जा, ओह् बनी गेआ, ते जेह्ड़ा एह् मता लोकें गी बर्बाद करे।" भगवान ने आखेआ, "तुस सोह्ने बी आ, क्योंकि मेरे पुत्तर ओ, ते पैसा बी द्वारका च इस मौके बड़ा, ते दूआ तुस सूरवीर बी आ, मेरे पुत्तर ओ, योधे बी आ, जोर बी आ थुआढ़े च, ते चौथा तुसेंगी मान सम्मान बी हर पासै मिलदा, भई कृष्ण दे पुत्तर आए, कृष्ण दे पुत्तर आए, मेरे पिच्छे तुसेंगी बी मान मिलदा। ते भगवान दे पुत्तर न, थुआढ़ी बी लोक इज्जत करदे न, पर एह् चार चीजां सांभना बड़ा औखा ऐ। मान सम्मान होवे ते सांभना बड़ा औखा, पैसा होवे ते सांभना बड़ा औखा। पैसा गलत चीज नहीं ऐ, पैसा ते बंदे गी भगवान कन्नै मलांदा ऐ। पैसा उसलै बंदे गी नरका ही लेंदा जिसलै बंदा पैसे दा गलत प्रयोग करे। जेह्ड़ा बंदा इस पैसे दा गलत प्रयोग करदा, ओह् पैसा उसी नरका ही लेई जंदा। जेह्ड़ा पैसे कन्नै बंदे दा सदुपयोग करदा, ओह् पैसा बंदे गी भगवान कन्नै मलाई ओड़दा। पैसा थोह्ड़ा खराब ऐ, पैसा नहीं खराब, माया खराब थोड़ी ऐ। माया दा दुरुपयोग जेह्ड़ा, ओह् नरक गी लेंदा। इस पैसे कन्नै तुस इ'यै लेह् जग करो, इस पैसे कन्नै तुस सोह्ने सोह्ने मंदर बनाओ, इस पैसे कन्नै तुस सोह्ने सोह्ने तीर्थ करो, इस पैसे कन्नै तुस साधु ब्राह्मणें दी सेवा करो, एह् पैसा तुसेंगी भगवान कन्नै मलाई ओड़ग। पैसा नहीं गलत चीज। ऐवें ओह् लोक आखदे पैसा, पैसा बड़ी अच्छी चीज ऐ, पर पैसे दा दुरुपयोग करना गलत। इस पैसे कन्नै तुस लड़ाइयां लैगे ओ, इस पैसे दी तुस शराब पीगे ओ, इस पैसे कन्नै तुस जुआ खेलगे ओ, इस पैसे कन्नै तुस गंदे कम्म करगे ओ, ते पैसा तुसें नरका ही लेई जाना। पैसा थोड़े गलत ऐ, पैसा बंदे गी रब्ब कन्नै मलाई ओड़दा। जे पैसा नहीं होग ते इ'यै लेह् सतवाह् कि'यां करवागे ओ? पैसा नहीं होग ते तीर्थ कि'यां करगे ओ? पैसा नहीं होग ते दान पुन्न कि'यां करगे ओ? पैसा नहीं होग ते मंदर कि'यां बनागे ओ? इस करियै कौन आखा दा पैसा गलत चीज ऐ? पैसा बड़ी अच्छी चीज ऐ महाराज जी, सिर्फ पैसा असें बरतना नहीं औंदा। बंदा सिखदा बड़ी ज्यादा। जदों में नमां नमां कथा करन लगा ते में पैसा नहीं लैंदा। एह् अदूं दा गै पैसा लैन लगा जदूं दा आश्रम बनेआ। पैह्ले इ'यां करदा हा। इक बारी में संतें दे बिच बेहियै ते अदूं दी मिगी ठोकर लग्गी। इ'यां संत बैठे दे हे लैनो लैन ते रुट्टी खा दे। काफी संत बैठे दे ते में बी बिच बैठे दा हा। रुट्टी खाद्धी ते जिसलै रुट्टी खाद्धी ते ओह् सारे संतें गी दक्षिणा देआ दे, जि'नें रुट्टी आखी। ते में बिच्चा उठी पेआ, में दक्षिणा नहीं देनी। जिसलै में उट्ठी पेआ, दक्षिणा निं लेई, जेह्ड़े बाकी संत हे ना, ओह् बड़े दुखी होए। उ'नें आखेआ, "बच्चू, इद्धर आ, अजें तूं कच्चा, अजें तूं बच्चा।" उ'नें अंदर ब्हालियै ते मिगी ओह् जुत्तियां मारियां, ओह् जुत्तियां मारियां संतें। उ'नें आखेआ, एह् 20-25 संत बैठे दे हे, तूं ते मड़ा 20-25 संतें दी बेइज्जती करा दा। एह् ते तूं साढ़ी बेइज्जती करा दा, तूं पैसे निं ले ते तूं साढ़ी बेइज्जती करा दा। पैसा तूं लेई लैना हा, तूं अग्गें जाइयै सानूं देई ओड़ना हा। तूं अपनी टौर बनाई ऐ ते साढ़ी बेइज्जती करवाई। ऐसियां जुत्तियां उ'नें मिगी मारियां, अदुआं दी मिगी शिक्षा होई गेदी ऐ महाराज जी। उ'नें आखेआ, "बच्चू, पैसा निं गलत ऐ।" संतें आखेआ, "पैसा कु'न आखदा गलत ऐ? पैसा ते बंदे गी रब्ब कन्नै मलाई ओड़दा ऐ। पैसे कन्नै तूं तीरथ कर, पैसे कन्नै तूं मंदर बना, पैसे कन्नै तूं गरीबें गी दान कर, पैसे कन्नै तूं साधु संतें गी रुट्टी खला, पैसे कन्नै तूं इ'यै लेई जग कर, ओह् पैसा तुगी रब्ब कन्नै मलाई ओड़दा। पैसा थोड़े गलत ऐ पुत्तर, एह् कम्म निं करना जेह्ड़ा तूं कीता।" में माफी मंगी महाराज, माफी मंगी। में आखेआ, "महाराज, मिगी माफी देई ओड़ो, सच्चें गै मेरे कोल गलती होई, क्योंकि में टौर बनाई ना।" उ'नें आखेआ, "तूं ते टौर बनाई लेई, जेह्ड़े 20-25 संत बैठे दे, इं'दी बेइज्जती करी गेआ तूं।" अदुआं दा में आखेआ, बिल्कुल दुरुस्त गल्ल। बंदा सिखदा महाराज, सारी उम्र सिखदा रौंह्दा बंदा। बड़ी शैल उ'नें गल्ल दस्सी। उ'नें आखेआ, "पैसा थोड़े गलत ऐ, पैसा ते बंदे गी रब्ब कन्नै मलांदा ऐ। पैसा बंदे गी परमात्मा कन्नै मलाई ओड़दा ऐ। जे पैसे निं होंदे ते सतवाह् कि'यां होंदा? पैह्लें दस्सो। पैसे निं होंदे, भंडारा कि'यां होंदा? पैसे निं होंदे, तुस तीर्थ कि'यां करदे? पैसे निं होंदे, कुसै गरीब गी दान कि'यां करदे? पैसे निं होंदे ते तुस जग भंडारे कि'यां करदे?" अज्ज दे बाद संतें बिच बौह्ना ते कदें कम्म निं करना। लैओ पैसा, नेईं लैना, अग्गें तुस कुसै गी देई ओड़ो, कुसै गरीब गी देई ओड़ो, कुसै अच्छी जगह पाई ओड़ो, भंडारे च पाई ओड़ो, कुसै मंदर च पाई ओड़ो, कुसै गी तीर्थ भेजी ओड़ो, ब्राह्मण गी तीर्थ करी आ। बड़ी शैल गल्ल ऐ महाराज, बड़ी अच्छी गल्ल लग्गी, बड़ी ज्ञान होआ। संतें कोलू इन्ना ज्ञान होई गेआ मिगी, में कन्नै हत्थ लाया, महां, "महाराज, अज्ज दे बाद च में कदें निं ना करां लैन, ओह्दे कन्नै चंगे कम्म करां, अच्छे कम्म करां।" पैसे बगैरा गुजारा ऐ? नेईं गुजारा ऐ। रुट्टी पैसें कन्नै खानी ऐ, एह् कपड़ा पैसें कन्नै औना। तीरथ पैसें कन्नै होने न। उस्सै समें में सना दा हा कि भगवान ने अपने पुत्रें गी जिसलै शिक्षा दित्ती, क्यों कि साधु संतें दी शिक्षा, भगवान दी शिक्षा बंदे ने ध्रोइयै सुननी चाहिदी। उस्सै समें भगवान ने जिसलै दिक्खेआ कि मेरी गल्ल निं सुना दे, हस्सा दे न, इंदा विनाश आई गेआ, बेशक मेरे पुत्तर न पर इंदा विनाश ऐ। उस्सै मौके भगवान त्यारी कर लगी पे जाने दी, अपने लोक गी जाने दी त्यारी कर ले। भगवान ने आखेआ, "चलो सारे तीर्थें पर चलचे।" भगवान उ'नेंगी सोमनाथ लेई गे, तीर्थ उप्पर समुंदर दे कंढे। उत्थै साधु बैठे दे हे, दुर्वासा ऋषि, अत्रि ऋषि, वशिष्ठ ऋषि, समुंदर दे कंढे। भगवान दे पुत्तर आखन लगे, "पिता रोज साधु साधु, ब्राह्मण ब्राह्मण गांदा ऐ, चलो हां अज्ज साधुएं दी करनी दिखचै।" ओह् जेह्ड़ा कृष्ण दा पुत्तर हा ना सांब, ओह् बड़ा सोह्ना हा, कृष्ण आंगर लेखा। उसी उ'नें साड़ी पुआई, परांदा लोआया, ढिड्डा पर पुट्ठी लोहे दी कड़ाही ब'न्नी। साड़ी पुआइयै ते संतें कोल लेइयै आखन लगे, "संत जी, इस स्त्री च मुड़ा होग जां कुड़ी होग?" संतें आखेआ, "ओ पुत्तर कृष्ण दे ते मजाक साधुएं दा। पुत्तर भगवान दे ते मजाक संतें दा। जाओ, एह्दे पेट बिचों ओह् चीज पैदा हो जेह्ड़ी यादव वंश दा विनाश करी।" बस, भगवान ने अपने टब्बरा गी सराप दुआई। भगवान कुसै दे सक्के थोड़े न, उं'दा कोई निं ऐ, ते है बी सारे। उ'न्नै आखेआ, "एह्दे पेट च ओह् चीज पैदा होग जेह्ड़ी सारे यादव वंश गी खत्म करी ओड़ग।" फिर रोंदे रोंदे घर आए, अपने पिता कोल आए, अपने नाने कोल, दादे कोल, पिता कोल, सारें कोल आए, आखन लगे, "सराप लग्गी गेआ, केह् करचै?" ते अग्गूं बुड्ढे बी आखना चाहिदा हा, "तुस गलती करी आए ओ।" भगवान दी माया कन्नै सारें दी बुद्धि फिरी गेदी ही। बुड्ढे बी आखन लगे, "ओह् कक्ख निं होंदा, ओह् इ'यां ब्राह्मण करदे रौंह्दे न। तुस इ'यां करो, लोहे दी कड़ाही चूरा करी करी ते चूरा करियै समुंदर च सुट्टी ओड़ो, अस कि'यां मरगे?" भगवान ने आखेआ, "अच्छा, एह् मुड़े निं सुधरे दे, बुड्ढे बी बिगड़े दे। मुड़े ते बिगड़े दे, अग्गूं जि'नें समझाना हा, ओह् बी बिगड़ी गेदे।" भगवान ने माया सारें दी उप्पर चलाई। ओह् चूरा करियै जि'यां समुंदर च सुट्टेआ लोहा, ओह् सारा समुंदरें दी लैह्रें कन्नै एरा बनी गेआ। तीर्थ उप्पर गे, आपूं बिच्चें लड़ी पे। जि'यां आपूं बिच्चें लड़े, पैह्ले ते तलवारें कन्नै लड़े, डांगें कन्नै लड़े, सोटें कन्नै लड़े, लड़दे, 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 लड़दे जिसलै मुक्की गे, एरा पुट्टी पुट्टी इक दूए लगे, सारा वंश खत्म होई गेआ, सारा गै वंश मरी गेआ। कृष्ण भगवान अक्खियें दे सामने, भगवान ने नहीं रोकेआ। साधुएं दा सराप, सारा टब्बर मरवाई ओड़ेआ। फिर भगवान ने सोचेआ, सराप ते मिगी बी लग्गे दा, क्योंकि में बी इस वंश च आं, सराप पूरा करना ऐ। ओह् जेह्ड़ी लोहे दी कत्तर बची दी ही ना, जिसलै अस मूली कंडा करने आं ते बाद च कत्तर बची जंदी ऐ, ओह् लोहे दी कत्तर उ'नें समुंदरा च सुट्टी, ओह् मच्छी खाई गेदी। मछेरे ने मच्छी फड़ी, ओह्दे बिच्चों बड़ी तेज, उ'न्नै तीरा अग्गें लाई लेई भील ने। ओह् भील जेह्ड़ा शिकार खेला दा हा ते कृष्ण ने अपना टब्बर ओड़े दा हा मरवाई, इ'यां मजे कन्नै बैठे दे हे बड़ा दे बूह्टे ख'ल्ल, जाने दी त्यारी करा दे हे। खब्बा पैर सज्जे पैरा पर रक्खे दा हा ते ओह् भील शिकार खेला दा हा। जिसलै भील ने दिक्खेआ भगवान दा चरण चमका दा, ओह् भगवान दा पैर हा। उ'न्न सोचेआ हिरना दी अक्ख ऐ चमका दी। उ'न्न तीर मारेआ, ओह् सिद्धा भगवान दे पैरा गी लग्गा। ओह् भगवान दे पैरा गी लग्गा, भगवान दा लहू बगना शुरू होई गेआ। भील दौड़दा गेआ, हिरन मरी गेआ। जिसलै दिक्खेआ ते अग्गें भगवान। भील माफी मंगा दा, आखा दा, "प्रभु, माफ करी ओड़ेओ, मिगी नहीं पता तुस ओ, मी ते हिरना गी मारेआ।" भगवान ने आखेआ, "तू थोड़े मारेआ, एह् कर्म दा लेखा देने पौंदा, भामें भगवान होवे ते भामें बंदा होवे। पिछले जन्म च चोरी बाली गी सप्पियै मी तीर मारेआ हा, उ'ऐ बाली रामायण दा तू बने दा ते राम कृष्ण मी बने दा। उल्ले मी तुगी चोरी तीर मारेआ हा, अज्ज तू मिगी तीर मारेआ, स्हाब कताब बराबर होई गेआ।" बस दिखदे दिखदे उसलै भगवान अपना शरीर उत्थै शांत करी गोलोक धाम गी चली। पांडव गे, उ'नें भगवान दा संस्कार कीता। जिसलै भगवान दा संस्कार करा दे हे ना पंज पांडव, सारा शरीर सड़ी गेआ ते जेह्ड़ा बिच दिल हा ओह् निं सड़ेआ, दिल निं सड़ेआ। जिसलै दिल निं सड़ा ते पांडवें ओह् दिल केह् कीता, इ'यां लपेटियै ना लकड़ी दे बिच ते समुंदरा च सुट्टी ओड़ेआ। उ'ऐ दिल समुंदरा दी लैह्रें कन्नै उड़ीसा जगन्नाथपुरी आया। जगन्नाथपुरी जेह्ड़ा मंदर ऐ ना, ओह् लकड़ी दा मंदर ऐ। बाकी मंदर सब मूर्ति दे न। जेह्ड़ा जगन्नाथ भगवान दा मंदर ऐ, ओह् लकड़ी दा ऐ। ओह्दियां बाह्मां बी हैनी, लत्तां बी हैनी। और ओह्दे च दिल होंदा ऐ। 12 साल ओह् मूर्ति रौंह्दी ऐ। हून में गेदा हा, दिक्खी आया। 12 सालें बाद फिर ओह् मूर्ति बदलदे न ते उस मूर्ति चों दिल कढदे न ते उस मूर्ति च, दूई मूर्ति च दिल पांदे न। और जिस दिन 12 सालें मूर्ति जगन्नाथ भगवान दी बदलनी ना, उस दिन पूरे शैह्रा दी लाइट ऑफ करी ओड़नी, पूरे शैह्र दी लाइट ऑफ करी ओड़नी, पुजारियें दी अक्खीं अग्गें पट्टी ब'न्नी ओड़नी। जिसलै पुजारी दूई मूर्ति रखदे न ते ओह् दिल चुक्कियै भगवान दा ते ओह्दे च पांदे न। एह् निजम अज्ज बी चला दा जगन्नाथपुरी, इस मौके बी चला दा। तां जगन्नाथपुरी दा प्रसाद हर कोई खंदा ऐ। उत्थै भगवान साक्षात बैठे दे न, उत्थै प्रसाद खंदे न भगवान। जगन्नाथ भगवान ने रुट्टी खाद्धी, रामेश्वर भगवान ने विश्राम कीता, बद्रीनाथ भगवान ने तप कीता ते द्वारका भगवान ने श्रृंगार कीता। इ'यै चार धाम न, इ'यै चार धाम न। बद्रीनाथ भगवान ने तपस्या कीती, द्वारका भगवान ने श्रृंगार कीता। द्वारका रोज नया श्रृंगार होंदा भगवान दा। ते रामेश्वर भगवान ने विश्राम कीता। जगन्नाथपुरी भगवान ने रुट्टी खाद्धी। अज्ज उत्थै तुस दिक्खो, ज्हारें दे स्हाबा मटकियां रुट्टी दियां बनी दियां न। लक्ख बंदा बी रोज चली जाग ते लक्ख बंदे गी उ'ऐ प्रसाद खाने गी मिलना जेह्ड़ा भगवान गी भोग लग्गना। 2 लक्ख होई जाग, प्रसाद अज्ज धोड़ी कदें उत्थै थुड़ेआ निं जगन्नाथपुरी। 25,000 बंदा होग, उ'न्न बी उ'ऐ खाना ऐ। लक्ख बंदा होग, उ'न्न बी उ'ऐ खाना ऐ। हर बंदा उ'ऐ प्रसाद रोज खंदा ऐ, लेकिन महाराज जी, कदें प्रसाद थुड़ेआ निं। ते तुस जगन्नाथ जाइयै दिक्खेआ, में अक्खीं दिक्खी आया, सारे कोलू उप्पर आह्ली जेह्ड़ी मटकी पैह्लें ओह् बनग, इ'यां मटकी पर मटकी, मटकी पर मटकी, मटकी, 600 रसोइया जेह्ड़ा रोज भगवान दी रुट्टी बनांदा, डेली भगवान दी रुट्टी। सारे कोलू पैह्लें उप्पर आह्ली मटकी बननी ऐ, फिर ओह्दे कोलू ख'ल्ल, जेह्ड़ी लास्ट, जेह्दे ख'ल्ल अग्ग बाली दी, ओह् लास्ट च बननी ऐ। अज्ज बी दिक्खो सिस्टम। और जगन्नाथ गै तुस जाइयै दिक्खेओ, कादसी गी भगवान ने मंदर दे पिच्छे पुट्ठा करियै बन्ने दा, हत्थ पैर बन्ने दे न कादसी दे उत्थै। आखदे जगन्नाथ जेह्ड़ा रुट्टी निं ना खाए, उसी भगवान सजा दिंदा। जगन्नाथ जाइयै रुट्टी जरूर खानी, प्रसाद भगवान। कादसी ने नेईं खाद्धा। कादसी गी एह् कि में भगवान दी बड़ी प्यारी आं, उन्न भोग नेईं लाया। भगवान ने हत्थ पैर बन्नियै ते मंदरा दे पिच्छे बन्नी दी ऐ, जाइयै तुस दिक्खी लैओ, पुट्ठी टंगी दी। और कादसी आह्ले दिन उत्थै चौल खंदे न। शिवजी महाराज ने प्रसाद नेईं खाद्धा, भगवान ने जगन्नाथ शिवजी महाराज गी गेटा च बाले दा। उत्थै साक्षात कृष्ण, जिसलै कृष्ण दा संस्कार होआ ते दिल नेईं सड़ेआ, उ'ऐ दिल जगन्नाथ मूर्ति दे विच। सतयुग दे भगवान बद्रीनाथ, त्रेता युग दे भगवान रामेश्वर, द्वापर युग दे भगवान द्वारकाधीश ते कलयुग दे भगवान जगन्नाथ। जगन्नाथ जरूर जाओ, इक बारी जरूर जाओ, जरूर जाओ। अज्ज बी जगन्नाथ तुस जागे, जगन्नाथ दा झंडा जेह्ड़ा उप्पर झंडा ना, ओह् उल्टी साइड चलदा। ओह् हवा इद्धरा दी होग ते झंडे ने इद्धर चलना। अज्ज बी जगन्नाथ मंदर दे उप्परें कोई पक्षी नहीं लंघी सकदा। अज्ज बी जगन्नाथ मंदर दे उप्परें कोई जहाज नहीं लंघी सकदा, नहीं लंघी सकदा। ना जहाज लंघी सकदा, ना पक्षी लंघी सकदा। कैली कि उत्थै भगवान कृष्ण साक्षात न महाराज। उसलै फिर भगवान ने इंद्रदुम्न राजे गी सपने च आया हा कि इक समुंदर च लकड़ी रुढ़दी आवा दी ऐ। सुखने च राजे गी आखेआ, "उस लकड़ी दा मेरा मंदर बना ते मिगी मंदर च स्थापना करा ते मेरा मंदर बना।" ओह् राजा इंद्रदुम्न महाकाल उज्जैन दा चलियै गेआ, सुखना दिक्खेआ हा। एह् जेह्ड़ा भगवान दा सुखना ना, एह् बी सच्च होंदा ऐ, इसी झूठ निं मन्नना। जे भगवान सच्च न ते उं'दा सपना बी सच्च ऐ। जिसलै राजा परिवार समेत, रानी समेत जगन्नाथपुरी समुंदर दे कंढे गे ते दिक्खेआ उत्थै इक लकड़ी रुढ़दी आई, उस्सा लकड़ी दा मंदर ऐ बने दा, उस्सा लकड़ी दी मूर्ति बनदी ऐ। 12 साल बाद ओह् मूर्ति बदली जंदी ऐ। जेह्ड़ी नमीं मूर्ति रक्खनी, ओह्दे च दिल पाना भगवान दा। दिल उसलै नहीं सड़ेआ भगवान। इत्थूं पता लगदा कि जगन्नाथ भगवान कृष्ण साक्षात बैठे, साक्षात, साक्षात बैठे। चमत्कार है महाराज जी। अज्ज भी दिक्खी ऐ, हून नहीं गेदा, मैं जग करियै नहीं गेआ, अजें 15-20 दिन होए ते मैं होई आया। मैं अक्खी दिक्खना होन्ना, जित्थै जेह्ड़ी चीज होवे, मैं पैह्ले उसी अक्खी दिक्खना, फिर जाइयै लोकें गी सनाना होन्ना। अक्खी दिक्खियै ते फिर लोकें गी गल्लां सनाना। तो मैं सना दा हा, बोलो जगन्नाथ भगवान। कलयुग दे भगवान न जगन्नाथ। उस दिन अज्ज भी जिसलै ओह् रथ यात्रा चलदी ऐ ते राजा रथा च लगदा। पैह्ले राजा ते रानी रथा च लगदे। निजम है उसलै दा। मैं सना दा हा, उस समय भगवान जिसलै चली गे, राजा परीक्षित कथा सुना दे, सुखदेव मुनि कथा सना दे, राजे परीक्षित गी सराप लग्गी ऐ कि सत्तें दिनें सप्प लड़ियै तेरी मौत होनी। 2 मिंट दी कथा रेही गेई हून, ओह्दे बाद लंगर। कल सतवाह बेही जाना त्रेवे, जेह्ड़ा 8 तरीक समाप्त होना। 11 तरीक सप्ताह बेही जाना अखनूर, जेह्ड़ा 17 तरीक खत्म होना। 22 तरीक सतवाह बेही जाना पूरो भाने नमें शैह्र, जेह्ड़ा 28 तरीक खत्म होना। 4 मार्च गी सप्ताह बेही जाना मकेरियें, जेह्ड़ा 10 मार्च गी खत्म होना। तो 11 मार्च गी जरूरी सूचना ऐ। सैरी आखा दे न भई महाराज, तुस हर साल तीर्थें उप्पर चोरी चोरी चली जंदे ओ, कुसै गी लेंदे हैनी। ते सानू इक बारी अयोध्या दस्सी आनो, वृंदावन दस्सी आनो। टैम ते मेरे कोल नहीं, में हून होई आया, 10-12 दिन होए। में वैसे लोकें गी लेना होन्ना जून म्हीने, उसलै छुट्टियां होंदियां, पर एह् उसलै लाबां फसे दे होंदे, नाराज होई जंदे हर बारी। कल एह् आखा दे हे, "महाराज जी, सानू तुसें लेना जां असें हून बुड्ढे होआ दे आं, इक बारी दस्सी आनो।" तो मी 11 मार्च कोल लेइयै 17 मार्च धोड़ी इंदे कन्नै इस बारी वचन कीता, इक सतवाह मी कैंसल कीता इंदे वास्तै कि 11 मार्च कोल लेइयै 17 मार्च, 11 गी मी घर औना मकेरियें दा, 11 गी तुसें टिकटां कटाई लैनियां रेला दी, सिद्धा कांसी, विश्वनाथ भगवान दे दर्शन, कबीर दा घर दसगे तुसें, जित्थै कबीर खड्डी बुनदे हे, रविदास दा घर तुसें दसगे, जित्थै रविदास लूकां गंढदे हे। एह् चीजां दिक्खने आह्लियां। अजें बी ओह् पत्थर ऐ जित्थै रविदास चमड़ा घिसदे। महाकाल, काल भैरव, जित्थै तुलसीदास गी साक्षात हनुमान दे दर्शन होए, ओह् बी कांसी दी जगह। हनुमान ने आखेआ ना तुलसीदास गी, "चित्रकूट जा, उत्थै तुगी भगवान दे दर्शन होङन।" तो 11 मार्च गी जि'नें जि'नें जाना ऐ, अपनियां अपनियां टिकटां कटाई लैओ कट्ठियां। में सिर्फ थुआढ़े कन्नै जाना ऐ। अग्गें तुस ते पिच्छें थुआढ़े में। तो एह् पैंच मुख्तियार, दोए मुख्तियार, इक हफ्ते दे बिच बिच जि'नें जाना, इं'दे कन्नै मिली लैओ ते कट्ठियां टिकटां कटाई लैओ। यकदम तुस आखगे ओ ना, जाना कांशी, कांशी दा अयोध्या, अयोध्या दा प्रयाग, ते प्रयाग दा वृंदावन, ते वृंदावन दा हरिद्वार, रेला दे बिच। अपना अपना खर्चा ते अपनी अपनी रुट्टी, अपना अपना कराया। जि'नें जि'नें जाना ऐ, ओह् मुख्तियार पैंचा हुंदे कन्नै मिली लैन, मेरे कन्नै निं मिलन, क्योंकि मी ते भाई बेह्ला गै निं ऐ, में आखना। मी ते तुसें गी पता, जिसी लेना जून म्हीने जाना, मी थुआढ़े कन्नै ऐ। जि'नें जि'नें जाना, ओह् 11 तरीक मार्च, टिकटां पैह्ले म्हीना कटाई दियां होन, इक ते सस्तियां कटोंदियां, दूइयां कट्ठियां कटोंदियां। उल्लै तुस यकदम आखगे ओ ना टिकटां, ते फिर खरे थुआढ़ा केह्ड़ी रेला च नंबर औना, खरे औना, खरे नेईं औना, ओह् थुआढ़ी जिम्मेवारी अपनी। पैह्ले असें डायरैक्ट कांशी जाना ऐ, ओह् कांशी जेह्दियां निक्की निक्कियां गलियां हां, अज्ज मोदी ने सारियां तोड़ियै ते ओह् गंगा कन्नै मलाई ओड़ियां। बड्डा विशाल मंदर करी ओड़ेआ उसी। ते कांशी दा फिर अस अयोध्या औगे, जित्थै राम लल्ला दी स्थापना होई ऐ। अयोध्या दर्शन करगे, सरजू न्हागे, फिर आई जागे प्रयाग, जित्थै 10 करोड़ तीर्थ बसदे न। प्रयाग न्हागे, गंगा जमुना सरस्वती दा संगम स्नान करगे, फिर आई जागे वृंदावन। दिन सिर्फ 7 न भाई। वृंदावन दा टैम होग ते हरिद्वार जागे ते फिर घरै जागे। जाना सारे रेला च। तो जि'नें जि'नें जाना ऐ 11 मार्च गी, क्योंकि इं'दा बड़ा लामा होई गेदा कि जाना थुआढ़े कन्नै ऐ। ते जिसलै मी जन्ना, उसलै इं'दे कोल टैम निं होंदा। हून एह् सिर्फ मी इं'दे लेई टैम कड्ढेआ ऐ, इक हफ्ता। इक हफ्ता सतवाह् हा मेरा हिमाचल च, ओह् मी कैंसल कीता ऐ, बुंगल बधानी। इं'दे लेई कड्ढेआ ऐ। ओह् जेह्ड़ा टैम ऐ भाई, जि'नें जि'नें एह् ते आखा दे हे भाई अनाउंस निं करेओ, साढ़ियां अपनियां गै सुआरियां न सैनियें दियां। में आखेआ, "नेईं भ्राऽ, तुसें चली जाना ते पिच्छूं जान लोकें मेरी खानी ते मारे उ'नें लेइयै सानूं निं लेता।" मेरा एह् आखने दा मतलब, जिन्न जिन्न जाना अपनी मर्जी कन्नै, खुशी कन्नै जाएओ ते टिकट कटाई लैएओ कट्ठियां। ओह् पैंचा हुंदे कन्नै मिली लैएओ, दौनें मुख्तियार कन्नै नांऽ लखाई, इक हफ्ते दे अंदर अंदर सलाह करी लैएओ। यकदम आह्ली सलाह जेह्ड़ी ऐ, ओह्दे च एह् निं कि फिर तुस कट्ठे जाई सकदे। जि'नें जाना ओह् कट्ठे इं'दे कन्नै मिली लैएओ, कट्ठियां टिकटां, अजकल घरा टिकटां कटोई जंदियां। ते सिद्धा कांशी चलगे, कांशी दा फिर अग्गूं दिखगे भगवान कुद्धर कुद्धर लेंदा। कन्नै राम राम दा कीर्तन करदे जा करगे ते कन्नै भगवान दे दर्शन करगे। उसलै मौसम बी बदली जाना, नेईं कोई रौह्ने दी जगह लब्भग ते कोई गंगा दे कनारे पुट्ठे पेई र'वा करगे। नेईं, ठीक, ओह्दे च केह् ऐ? तो इस करियै एह् सूचना में कैह्ली तुसेंगी सनाई ऐ, इस करियै एह् ते आखा दे हे कि अनाउंस निं करेओ, लोक मते होई जाने। मी एह् आखना, स्कूला दे लोकें लेई में आखेआ, बद्ध निं ऐ, बाह्र ते जंदे न लोक हर साल। जि'नें जि'नें जाना, इक हफ्ते च इं'दे कन्नै मिलियै अपनियां अपनियां टिकटां कटाई लैओ कांशी दियां। औंदे होई दियां फिर दिखगे जि'यां होग। जिसलै चली गे फिर पिच्छे निं दिक्खना। ते ओह् मिली लैओ तुस पैंचा होरें गी, इं'दे कन्नै गै कंटैक्ट करेओ, मेरे कोल निं आएओ। मत मेरे पिच्छे पिच्छे फिरो, मी आपूं मुफ्तखोर आं। सिद्धी गल्ल ऐ भाई। मी खरे इं'दे कनाड़े पर चढ़ियै चली, इं'दी आह्ली सीटा पर गै चली जा। तो इस करियै तुसें अपना अपना बंदोबस्त करना। जि'नें जि'नें जाना होग, भगवान दे दर्शन करन, चली पवेओ। वैसे में ते भाई हर साल दो त्रै बारी जन्ना, मेरे कोल टैम थोह्ड़ा होंदा, में ज्हाजा च जन्ना हर बारी। हून होई आया में, सिर्फ में इं'दे लेई जाना ऐ। एह् आखदे कि इक बारी सानूं लेई जाओ बस। जाना थुआड़े कन्नै ऐ, भामें जदूं तुस जागे, ते फिर मिगी आई पे ऐसा निं होवे, शरीर दा कोई भरोसा निं, ते चलो इ'नें बेचारें गी इक बारी इं'दी आत्मा पिच्छे निं र'वै। ते जि'नें जि'नें जाना होग, जल्दी करी लैओ, इक हफ्ते दे बिच गै टिकटां कटाई लैओ ते फिर चली पवेओ, ठीक ऐ? राजे परीक्षित गी श्राप ऐ सप्प लड़ने दा। राजा परीक्षित कथा च बैठे दे न, 88,000 लोक दुआले बैठे दे न, सप्प डंग मारन आवा दा। उसदे पिता जनमेजय ने पैरा पैरा पर फौजां लाई ओड़ियां, भी प्यो गी निं मरन देना, पर मौत फिर पुज्जी गेई। सप्प बिच कीड़ा बनियै आया, फुल्ला दे बिच बेहियै राजे गी डंग मारेआ। राजे दा शरीर उत्थै रेही गेआ, आत्मा परमात्मा दे घर चली गेई। शरीर चुक्केआ ऋषियें मुनियें, गंगा च विसर्जन करी ओड़ेआ। और एह् कथा गी इत्थै विराम ऐ। इ'नें सत्तें दिनें च अगर कोई मेरे कोल कोई ऐसा शब्द निकली गेआ जेह्ड़ा कुसै गी शैल निं लग्गा होवे ते मिगी वापस करी ओड़ेओ, क्योंकि जेह्ड़ा बोलदा ओह्दे कोल खोई बी जंदा। जेह्ड़ी कोई शैल गल्ल होग, ओह् अपने कोल रक्खेओ ते राम राम जपा करो। राम दे सिवा बंदे दा गुजारा नेईं। तीरथ करो, दान करो, इ'यै ले जग भंडारे करो। वैसे बी त्रै सतवाह् इत्थै गै बुक होई गे सैरियें दे। मी र्हान होन्ना भई पिंडें च एड्डे एड्डे पिंड न, ओह् इक सतवाह् करांदे ते दूई बारी लड़ी पौंदे, अग्गूं सतवाह् गै निं होंदा। भई पिंड बड़े बड़े होंदे, पर सतवाह् बड़ी मुश्कल होंदा। पर धन्न न सैरिये, कल्ला कल्ला बंदा सतवाह् करा दा। इं'दे पिंड भामें 10 गै घर न, 10 बी नेईं होने, सत्त अट्ठ गै होने, सत्त अट्ठ गै घर होने, 10 इन्ने गै। कल्ला कल्ला सतवाह् करा दा। पिंड भामें निक्का, पर इं'दे दिल बड्डे न भाई, इन्ना हारा बी पता। दिल इं'दे दरेआ न। रोज लंगर, रोज भंडारे। तो त्रै सतवाह् बुक होई गे न इत्थै। अगली बारी इस्सै म्हीने 25 तरीक बौह्ना मुख्तियार पैंचा दा सतवाह्। ठीक आखा दे, सारी उम्र जिम्मेदारियां कीतियां, बथेरे स्यापे कीते, जींदे जींदे कोई इ'यै नेहा कम्म करी जाचै, इ'यै कमाई महाराज। पैसा ते कैह्दे लेई कमाना, इस्सै लेई। तो ओह्दे बाद च साढ़े प्रेम सिंह होरें बी सतवाह् बुक कराई ओड़ेआ, सुब्बे ने बी करवाई ओड़ेआ बुक। सप्ताह होई गे न त्रै। हून 3 साल इन्ना चिर कु'न बलगना? केह् पता कोह्दा सीताराम होई जाना। ते मेरी मर्जी ऐ, अगली बारी 21 दिन कट्ठा करी ओड़गे, ठीक रौह्ग नी? जि'यां अज्ज मुक्कना नी पिछली बारी मुख्तियार दा, ते दूए दिन बेही जाना असें प्रेम दा। ठीक ऐ, मतलब मुक्के गै निं म्हीना पूरा कम्म जी, माघ म्हीना चला दा, धर्मी म्हीना। एह् खरा रौह्ग, कु'न 3 साल बलगदा रौह्ग? दूए दिन अज्ज मुक्का ते कल बेही जाना प्रेम दा, ते प्रेम दा मुक्की जाना, ते उस्सै दिन दूए दिन बेही जाना सूबे दा। 21 दिन इत्थै गै लीला लग्गी र'वै ते भगवान दा नांऽ लैंदे र'वो। एह् खरा रौह्ग, नेईं रौह्ग? अग्गें तुस सलाह करी लैएओ जि'यां करनी होग। जे बक्खरे बक्खरे करवाने, पर एह् बक्खरे बक्खरे कराएओ, पर उ'आं 21 दिन लगातार चलने। इन्ना चिर कु'न बलगा दा भी अगले साल ते अगले साल, इन्ना कोई भरोसा थोड़े। कट्ठा चलदे हो, अगली बारी पूरा माघ म्हीना चलदा र'वै। ते रजीत ते ज्योति आखा दी, "महाराज, सवा म्हीना पूरा करी ओड़ो।" तो शायद होई भी जाए। तो अगले बारी फिर देखगे, कट्ठा चलदा र'वै। पूरा म्हीना पक्का डेरा लाई लैगे इत्थै। केह् लोड़ ऐ पिंडे पिंडे खज्जल होइयै? हैं, में थाएं थाएं खज्जल होना, इक्को जगह अड्डा लग्गे दा बस। कथा सुनी, शामी खाद्धी ते रजाई लेई ते सेई। एह् म्हीना बी इक्कड़ा गै होंदा। तो एह् गल्लबात ऐ, कथा इत्थै विराम। तो हून आरती होनी भगवान दी, आरती दे बाद तुसें सारें प्रसाद खाना। कल्ला कोलू त्रेवे सतवाह् बेही जाना करण सिंह दे घर, जेह्ड़ा 8 तरीक समाप्त होना। तो 17 तरीक असें अयोध्या दा वापस औना मार्च म्हीने। 18 मार्च गी साढ़ा विष्णु जग बेही जंदा ऐ नमें शैह्र सत्तो आह्ली जहाज ग्राउंड, 26 मार्च साढ़ी। फिर 27 मार्च गी थुआढ़े लागे सतवाह् बौह्ना इत्थै, एह् कादरपुरा दे कोल मक्खी कोटली, 2 अप्रैल ताईं, बिल्कुल लागे। अच्छा भाई, मुख्तियार आखा दा भी मजा नहीं आया। भजन दो त्रै गाओ कि अस थोह्ड़ा पाला पूला दूर करी लैचे। ते कथा ते मुक्की गेई हून। आओ भजन इक दो गाने आं, ओह्दे बाद भंडारा करने आं। ते जि'नें जि'नें अयोध्या, कांशी, वृंदावन, हरिद्वार, प्रयाग जाना ऐ, ओह् अपनियां अपनियां टिकटां कटाई लैओ। 11 मार्च तो 17 मार्च रेला दी। कट्ठे जागे, रेला च गप्पां लांदे लांदे जाई सकदे। एह् ते आखा दे हे, अनाउंस निं करो, साढ़े 25-30 बंदे हैन, पर मिगी पता जिसलै इ'नेंगी लेता ते दूए जेह्ड़ा रेही गेआ, उन्न बाद च मेरी जान खानी ऐ। ते मी चाह्न्ना भी कट्ठे गै तुस भाई इक्को बारी कम्म मकाई लैओ। पले पले मेरे कोल बी निं टैम होंदा थुआढ़े कन्नै जाने गी। तो इस करियै इक्को बारी जिन जिन जाना, बाद च मिगी लामा निं देओ भाई महाराज सानू निं लेता, सानू निं लेता। जिन जाना ओह् चली पवो। 11 मार्च गी बेह्ले दिन न, आओ भजन गाने आं। इक भजन तुसेंगी साढ़े संजू शास्त्री होर सनाङन। इं'दा सतवाह् 4 तरीक हून बौह्ना ऐ सारवे ग्रां च रामगढ़, संजू शास्त्री हुंदा। पैह्ले रकेश शास्त्री ही न, ओह्दे पैह्ले सब तों कालू शास्त्री ही, सरजीत शास्त्री जेह्ड़े रठाने बैठे दे, ओह् बी इस मौके कथा करा दे न। बड़ा सैल मी गेदा हा, हून ओह् पूरे चक्क कथा करा दे सुहाजने दे कोल। मैं इक दिन गेदा हा, बड़ा सैल कथा करा दे भी। ओह्दे बाद के शास्त्री आए, ओह् बी 5-7 साल रेह्, ओह् बी बड़ी सोह्नी कथा करा दे। हून साढ़े संजू शास्त्री आए दे, इं'दा बी 4 तरीक सप्ताह बेही जाना। एह् पंजाब दे न, सारवे ग्रां। आओ इं'दा इक भजन सुनने आं फिर। श्री राधे हरि ओम। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। मैं तुर जाना माए आले वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए आले वाले दे नाल, हरि बोल। माए हारां वाले दे नाल। श्री राधे हरि बोल। नी सुन मेरी माए उठी कलेजे पीड़, नी सुन मेरी माए उठी कलेजे पीड़। कोई वैद मंगा दे आले वाला मेरा श्याम, कोई वैद मंगा दे हारां वाला मेरा श्याम। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। जय हो। सारे जने अपने अपने स्थान उप्पर हाजरी लान, क्योंकि अज्ज विश्राम दिवस ऐ। कल तुहानू एह् कथा नहीं लब्भनी, इसलिए अपने अपने स्थान उप्पर सारे हाजरी लान। जेह्ड़े गुरु महाराज नाल प्यार करदे, ओह् अपने स्थान उप्पर खड़े होइयै हाजरी लानगे। जय हो। ਨੀ ਸੁਣ ਮੇਰੀ ਮਾਏ, ਸ਼ਾਮ ਬਣਾ ਲੈ ਆਪਣਾ। ਸੁਣ ਮੇਰੀ ਮਾਏ, ਸ਼ਾਮ ਬਣਾ ਲੈ ਆਪਣਾ। ਨੀ ਸੁਣ ਮੇਰੀ ਮਾਏ, ਸ਼ਾਮ ਬਣਾ ਲੈ ਆਪਣਾ। ਨੀ ਸੁਣ ਮੇਰੀ ਮਾਏ, ਸ਼ਾਮ ਬਣਾ ਲੈ ਆਪਣਾ। ਉਹੀਓ ਨਬਜ਼ ਪਛਾਣੇ ਆਲੇ ਵਾਲਾ ਮੇਰਾ ਸ਼ਾਮ, ਉਹੀਓ ਨਬਜ਼ ਪਛਾਣੇ ਆਲੇ ਵਾਲਾ ਮੇਰਾ ਸ਼ਾਮ। ਮੈਂ ਤੁਰ ਜਾਣਾ ਮਾਏ ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ, ਮੈਂ ਤੁਰ ਜਾਣਾ ਮਾਏ ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। ਹਰੀ ਬੋਲ, ਜੈ ਹੋ। श्री राधे। जय हो। ਨੀ ਸੁਣ ਮੇਰੀ ਧੀਏ, ਬਾਬਲ ਤੇਰਾ ਅਣਜਾਣ। ਜੈ ਹੋ। ਧੀਏ, ਬਾਬਲ ਤੇਰਾ ਅਣਜਾਣ। ਨੀ ਸੁਣ ਮੇਰੀ ਧੀਏ, ਬਾਬਲ ਤੇਰਾ ਅਣਜਾਣ। ਸੁਣ ਮੇਰੀ ਧੀਏ, ਬਾਬਲ ਤੇਰਾ ਅਣਜਾਣ। ਜੋ ਕੋਈ ਵੈਦ ਨ ਜਾਣੇ, ਹਾਰਾਂ ਵਾਲਾ ਤੇਰਾ ਸ਼ਾਮ। ਜੋ ਕੋਈ ਵੈਦ ਨ ਜਾਣੇ, ਹਾਰਾਂ ਵਾਲਾ ਤੇਰਾ ਸ਼ਾਮ। ਮੈਂ ਤੁਰ ਜਾਣਾ ਮਾਏ ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ, ਮੈਂ ਤੁਰ ਜਾਣਾ ਮਾਏ ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। ਹਰੀ ਬੋਲ। श्री राधे। ਨੀ ਸੁਣ ਮੇਰੀ ਮਾਏ, ਯਮੁਨਾ ਦੇ ਕੰਢੇ ਗਊਆਂ ਚਾਰੇ। ਸੁਣ ਮੇਰੀ ਮਾਏ, ਯਮੁਨਾ ਦੇ ਕੰਢੇ ਗਊਆਂ ਚਾਰੇ। ਨੀ ਸੁਣ ਮੇਰੀ ਮਾਏ, ਯਮੁਨਾ ਦੇ ਕੰਢੇ ਗਊਆਂ ਚਾਰੇ। ਸੁਣ ਮੇਰੀ ਮਾਏ, ਯਮੁਨਾ ਦੇ ਕੰਢੇ। ਜੈ ਹੋ। ਉਹੀਓ ਨਬਜ਼ ਪਛਾਣੇ ਹਾਰਾਂ ਵਾਲਾ ਮੇਰਾ ਸ਼ਾਮ, ਉਹੀਓ ਨਬਜ਼ ਪਛਾਣੇ ਹਾਰਾਂ ਵਾਲਾ ਮੇਰਾ ਸ਼ਾਮ। ਮੈਂ ਤੁਰ ਜਾਣਾ ਮਾਏ ਆਲੇ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ, ਮੈਂ ਤੁਰ ਜਾਣਾ ਮਾਏ ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। श्री राधे, हरि बोल। जय हो। हरि बोल। ਨੀ ਸੁਣ ਮੇਰੀ ਮਾਏ, ਮੰਦੜੇ ਬੋਲ ਨਾ ਬੋਲ। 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 ਨੀ ਉਤਾਰ ਦਿੰਦੇ ਕੁਲ ਤੇ ਦੋਨੋਂ ਜਹਾਨ, ਨੀ ਉਤਾਰ ਦਿੰਦੇ ਕੁਲ ਤੇ ਦੋਨੋਂ ਜਹਾਨ। ਮੈਂ ਤੁਰ ਜਾਣਾ ਮਾਏ ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ, ਮੈਂ ਤੁਰ ਜਾਣਾ ਮਾਏ ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। ਜੈ ਹੋ। ਹਰੀ ਬੋਲ। श्री राधे। जय हो। ਨੀ ਸੁਣ ਮੇਰੀ ਮਾਏ, ਸਤਿਗੁਰ ਬਣਾ ਲੈ ਆਪਣਾ। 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 ਉਹੀਓ ਸ਼ਾਮ ਪਛਾਣੇ ਆਲੇ ਵਾਲਾ ਮੇਰਾ ਸ਼ਾਮ, ਉਹੀਓ ਸ਼ਾਮ ਪਛਾਣੇ ਆਲੇ ਵਾਲਾ ਮੇਰਾ ਸ਼ਾਮ। ਮੈਂ ਤੁਰ ਜਾਣਾ ਮਾਏ ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। ਮੈਂ ਤੁਰ ਜਾਣਾ ਮਾਏ ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। ਮੈਂ ਤੁਰ ਜਾਣਾ ਮਾਏ ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। ਹਰੀ ਬੋਲ। नी सुन मेरी माए, यमुना दे कंढे गौआं चारे। नी सुन मेरी माए, यमुना दे कंढे गौआं चारे। नी सुन मेरी माए, यमुना दे कंढे गौआं चारे। नी सुन मेरी माए, यमुना दे कंढे गौआं चारे। होई ओ नबज पछाने आला वाला मेरा श्याम, होई ओ नबज पछाने आला वाला मेरा श्याम। मैं तुर जाना माए आला वाले दे नाल। मैं तुर जाना माए आला वाले दे नाल। बोले शंकर भगवान की जय। भैया, मैं सोच करा दा हा, सोचा दा हा कि शास्त्री महाराज पता नहीं इस कूला गी केह् वरदान देई गेदे न। में इ'यां सोच करा दा हा, सच्च आखा दा मैं। ते जित्थे त्र'ऊं-त्र'ऊं सालें दे सतवाह् बुक होआ दे न, सारियें गुत्थें सत्संग कीर्तन होआ दे न, हून उत्थे जग मुक्का परली कूला, एड्डा बड्डा विष्णु जग, हून इत्थे बेहियै, मतलब, कूला बिच जिन्ने कीर्तन, सत्संग, सतवाह् होंदे न, एह् कोई संत श्री द्वारकानाथ शास्त्री महाराज दी कोई किरपा ऐ महाराज जी, मिगी सेही होआ दा। क्यों कोई वरदान देई गेदा महापुरुष, आशीर्वाद देई गेदा ऐ कि सिद्धे सादे लोक न, जड़ लोक न, एह् तां गै तरी सकदे न जे बट्टा पानिया च र'वै ते गिल्ला रौंह्दा महाराज जी, उसी बाह्र कड्ढो ते सुक्की जंदा ऐ। ओह् महाराज वरदान देई गेदे न कि इं'दे दुआले दुआले सत्संग कीर्तन होंदे रौह्न ते बट्टा पानिया च र'वै। एह् ओह्दा गै वरदान ऐ, मिगी स्हाब ला। तां इन्ने सतवाह्, सत्संग, कीर्तन, त्रै-त्रै साल दे सतवाह् बुक होआ दे इत्थे। इन्ने घर नहीं जिन्ने सतवाह् होआ दे। ते कल मुख्तियार आखा दा ना, अजें ते पाड़ पवा दी, अजें दोह्र पवा, अजें पाड़ गै नहीं मुक्का दी ऐ। तो एह् महाराज जी, उस बोरी आह्ले दा कोई आशीर्वाद लग्गी गेदा तुसें, सच्च में आखा ना। महापुरुष होंदे ना जेह्ड़े, ओह् ध्रोइयै दिक्खी बी ओड़न ना पिंडा अ'ल्ल, इ'यां ध्रोइयै ते पिंड तारी ओड़दे न महाराज, दिक्खी बी ओड़न। कुतै ओह् दिक्खी गेदा तुसें बी स्हाब लाया, ओह् ध्रोइयै तुसें कुतै दिक्खी गेदा। ओह्दी कथा च इस पिंडा दा नांऽ बी औंदा। ते ओह्दा गै कोई आशीर्वाद ऐ। उ'न्न सोचेआ कि तां गै तरी सकदे न, इत्थै मतियां कथां होन, मते सत्संग कीर्तन होन। ते खैर भाई, सारे गै संत शास्त्री बथेरी ढिल्ल मारा दे न बेचारे, सारे गै ढिल्ल मारा दे न। चाहिदी बी ऐ, चाहिदा बी ऐ। जिन्ना एह् घोर कलयुग ऐ ना, इन्ना चाहिदा बी परमात्मा दा नांऽ ऐ, है ना? चाहिदा कि नेईं चाहिदा? ते उस महापुरुष दा कोई आशीर्वाद तुसें लग्गी गेदा ऐ, कोह्दा भला? बोरी आह्ली सरकार दा। उस सरकार दा आशीर्वाद लग्गे दा तुसें, लग्गे दा नेईं लग्गे दा? ओह्दी किरपा थुआड़े पर, तां थुआड़े पर इन्नी मेहरबानी होआ दी ऐ। नेईं ते महाराज जी, कोह्दा मन करदा ऐ कि में लक्ख लक्ख रपेआ सतवाह् च लां? लोक आखदे, "जेह्ड़ा लक्ख इत्थै लाना, ओह् गड्डी कढाने आं।" हैं? थुआड़े पर किरपा ऐ। नेईं ते बड्डे बड्डे पिंड न, जित्थै होंदे होंदे कैंसल होई जंदे। पर मिगी चिंता एह् बनी दी ऐ कि 3 साल दे बुक होई गे ना, 3 साल निं करना, अगला म्हीना पूरा करना, माघ म्हीना। कु'न इन्ना चिर आई बलगा? ठीक रौह्ग पूरा म्हीना? नेईं? बोलो भाई, म्हीना ठीक रौह्ग? ओह् दिक्ख, चरना बोलेआ ई गल्ला। चरने गी बेचारे गी पता भी महाराज लागे रौह्ग ते मेरे बी रोजे चलदे रौह्ग। तो ठीक ऐ, आओ इक भजन गाने आं मुख्तियार आखा, ओह्दे बाद फिर आरती करने आं। ओ नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली। नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमली, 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 नी मैं कमली, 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 नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। हरि बोल। कमली कीता, मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। रुल गई, रुल गई, रुल गई, रुल गई, रुल गई। श्री राधे। नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। श्री राधे। इक सूचना होर सुनी लैओ भाई, 19 फरवरी गी सत्संग ऐ जवाहर सिंह दी कुड़ी सिंपल ते गोविंदे दे घर। मुंडे दे जन्मदिन दा गाने दा सत्संग ऐ। 19 फरवरी गी जवाहरे दी कुड़ी सिंपल, उसदा पति गोविंदा, तुसें सारें गी निमंत्रण ऐ सत्संग दा 12 तो 3 बजे दा। जय हो। जय हो, जय हो, जय हो, हरि बोल। ओए रोगन रोगन हर कोई कहंदा। रोगन हर कोई कहंदा। सानू रोग ना लब्धा कोई। सानू रोग ना लब्धा कोई। रोगन रोगन हर कोई कहंदा। रोगन रोगन हर कोई कहंदा। सानू रोग ना लब्धा कोई। सानू रोग ना लब्धा कोई। सानू गल नाल ला ले। आशां मां सानू गल नाल ला ले। गल नाल ला ले। आशां मां सानू गल नाल ला ले। खातर पींघां पाइयां। मद खातर पींघां पाइयां। सब सखियां ने झूटन आइयां। सब सखियां ने झूटन आइयां। शाम दी खातर पींघां पाइयां। शाम दी खातर पींघां पाइयां। सब सखियां ने झूटन आइयां। सब सखियां ने झूटन आइयां। जे शामा तुसीं आप निं औना। कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। जय हो। ओ यारां गले ने मैनू कमली कीता। यारां गले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। भुल्ल गे सौह्रे पेके नी। भुल्ल गे सौह्रे पेके नी। ओ शामा सानू गल नाल ला ले। आ शामा सानू गल नाल ला ले। उजड़ी नूं कोई ना बोले। कमल शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली शाम दी कमली। जय हो। श्री राधे। जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो। जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। जय जगदीश हरे, जगदीश हरे, भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण बंसारी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख विनसे मन का, स्वामी दुख विनसे मन का, सुख सम्मति घर आवे, श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी, तुम बिना और न दूजा, प्रभु बिना और न दूजा, आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी, पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूर्ख खल प्राणी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो करता। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर। सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति, किस विध मिलो दयामय, केड़े वेले हर पढ़ां मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा, तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे क्या लागे तेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवापत स्वामी, कहत हरि हर स्वामी, वांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। दाता शेर सिंह जी महाराज की जय। दाता रणबा देव महाराज की जय। महाशक्ति जम्बा शास्त्री महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। सर्व ब्राह्मणों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों न हो। विश्व का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव।